बाबा जी दा बड़ा भव्य विशाल मेला ऐ, जिहदे विच बाबा जी दे पूरा भवन फुल्लां दे नाल सज्जेआ जाना वा। बाबा जी दा पूरे सवेरै पंगत कराई जानी, संतां दी भंडारा लाया जाना वा। रात नूं पंजाब दे विचों बाबा जी दा बड़ा तगड़ा जागरण जेहड़ा होण वास्ते जा रिहा ऐ। ते प्यारेओ, सारेआं ने 11 तरीक दिन तकर भंडारे चलने न ते पूर्ण आहुति जेहड़ी ऐ, ओह 11 तरीक होनी ऐ। 11 तरीक तक जिन्ना बी तुसीं आनंद लै सकदे ओ, लै लो प्यारेओ, क्योंकि एह पौणाहारी बाबा श्री चंद बाबा सिद्ध गौरिया जी दा ब्रह्मांड होया ऐ। जाओ, सच्ची भावना दे नाल सेवा करके वेख लो, शरधा दे नाल मंग के देख लियो, नहीं देणगे ते पौणाहारी नाथ नहीं होएगा। इस करके प्यारेओ, आखदे, तैनूं मंगणा ना आवे ते फकीर की करे? ते तैनूं कहंदे जेहड़ा, क्योंकि बड़ा सोहणा लिखदे न, ते जे मत्था टेकणा ना आवे ते फकीर की करे? आखदे ना, इक थां तेरा यकीन ना बणिया, ना इत्थे ना ओथे, फिर कहना मैनूं कुछ नहीं मिलेआ, मैं ऐवें मत्थे टेके। मत्था टेकणा ना आवे ते फकीर की करे, तैनूं मंगणा ना आवे ते गुरु पीर की करे? इस करके प्यारेओ, मंगण दी गल्ल ऐ ते बड़ा सोहणा, जिन्ना बूटा ना, अज्ज गर्मी किन्नी पै रही ऐ, जे बूटे नूं पानी नहीं लग्गे तां बूटा सुक्क जांदा ऐ। आखदे न, जिस बूटे नूं पानी नहीं देईए ते बूटा सुकदा सुकदा सुक्क जांदा। जेहड़ा बंदा नाम नहीं ओह जपदा, ओह मुकदिआं मुकदिआं मुक्क जांदा। इस करके प्यारेओ, एह जिंदगी बार बार नहीं मिलदी। तुस चाहो ते प्यारेओ, 84 दे गेड़ चों बाहर निकल सकदे ओ। कि'यां? संतें दा संग करियै। इस करके आओ, संतें दा संग करिए। इक दिन ऐसी नींदर सौना ऐ, ओह सारे बाजां मारनियां ते भाई, असें उठना नहीं ऐ। महाराज आखदे, "जो आया सो चलसी, सब को आई वारी ऐ।" जेहड़ा आया ऐ, उन्नै जाना ऐ। अने रंग ना ढुंग ना रहे, ना को रहे फकीर, बारो बारी अपनी, कोई ना बधै तीर। कोई नहीं किसे दे डीकना, जदों वारी औनी ऐ ना, उदों सब कुछ प्यारेओ, सारेआं दी जाना पैना। इस करके आओ, महाराज श्री दे मुखार बिंद चों असें सारे प्रवचन श्रवण करिए। जेहड़ी संगत बैठी दी ऐ, ओह बी पंडाल दे विच आ के बैठे। आओ, हरि इच्छा तक सत्संग होवेगा। ते आप जी ने सारे धन्यवाद कर दो कोई। चलो ठीक ऐ। होर बी जेहड़ी संगत आ दी ऐ, सारे पंगत करियै ते इत्थै बैह्न, लंगर छकियै आनंद लो भाई। एह बाबा जी दी किरपा तुसें पर होई दी ऐ, बाबा जी दा तुसें, ए बाबा, शुक्र ऐ तूं जो बी देंदा, लाया कर, ऐसी किरपा कर, एह साल ही मौज लग्गी र'वै, एह साल ही असीं तेरे नां दा आनंद लैंदे रहिए। साल बी बड़ा थोड़ा ऐ परमात्मा, जदों एह खत्म होई जांदा ऐ ते सानूं इ'यां लगदा ऐ साडा कुछ गुआची गेआ ऐ। इस करियै ओहदे वास्ते जिसी नाम दी तड़फ ऐ, जिसी पता ऐ इस संसार च कुछ नहीं ऐ, कोई मेरा अपना नहीं ऐ। गुरबाणी च लिखेआ, "जे तू मेरा हो जाए ते सब जग तेरा होए।" लेकिन रब दा होना कोई सौखी गल्ल थोड़ी ऐ। इस करियै आओ महाराज। साधुआं दा बड़ा सोहना भजन गांदे। जयकारा पौणाहारी जी दा, बोल सच्चे दरबार की जय। महाराज आखा दे, ओह सनाओ, साधु हुंदे न जंगल दे जोगी ते तुप्पेआ नहीं ओह लभदे। ते आओ, क्योंकि महाराज जी वाकया ही जंगल हा, ते अज्ज जंगलां दे विच ही बैठे ना, तुप्पेआ नहीं लभदे। भगवान दी किरपा होऐ ते फिर ही महाराज संतें महापुरुषें दा संग लभदा। साधु हुंदे न जंगल दे जोगी, तुप्पेआ नेईं ओ लभदे। साधु हुंदे न जंगल दे जोगी, तुप्पेआ नेईं ओ लभदे। इन्हां साधुआं दे जंगलां च धूने, इन्हां साधुआं दे जंगलां च धूने। लागे धूड़े, लागे साधुएं दे धूड़े। ओ इन्हां साधुआं दी जंगलां च छपरी, इन्हां साधुआं दी जंगलां च छपरी। जंगलां च छपरी, साधुआं दी जंगलां च छपरी। ओ इन्हां साधुआं दी जंगलां च छपरी, तुप्पेआ नेईं ओ लभदे। साधु हुंदे न जंगल दे जोगी, लब्भेआ नेईं ओ लभदे। ओ तेरी इक ना सुने ओए मना मेरेआ, साधुआं दी रब सुनदा ऐ। तेरी इक ना सुने ओए मना मेरेआ, फकरां दी रब सुनदा ऐ। कोई मत्था ना फकीरां नाल ला लियो, लेखा देना औखा हो जूगा। कोई मत्था ना फकीरां नाल ला लियो, लेखा देना औखा हो जूगा। जय बाबा दी। एह् आखदे कि निंदेआ जेह्ड़ी होंदी ऐ ना, निंदेआ आम बंदे दी करिए ना, ओह् बी सानूं नरके आह्ली साइड लेई जंदी। ते जे अस संतें दी निंदेआ करचै ते करदे कुल डोबन दियां, कुलां दियां कुलां खत्म होई जंदियां। केह् आखदे? करदा कुल डोबन दियां रीतां ते टिच्चरां करदा, निंदेआ करदा तूं साधुआं दी। करदा कुल डोबन दियां रीतां ते निंदेआ करदा साधुआं दी। करदा भावें निंदेआ आह्लेआं दी भाई बेनती ऐ, जिन्नी बी संगत बैठी दी ऐ ना, इन्हां दी इक बार फिर रोटी खिलाओ। भुक्खी ऐ बेचारी, दी आवाज नहीं निकला दी। इक बार फिर लंगर बनाओ ते इन्हां गी लंगर खिलाओ। एह् आवाज निकला दी नहीं, पता नहीं केह् गल्ल। मैं कल राती दी खाद्धी ते फिर बी तुसीं किन्ने बैठे दे ओ ते कल्ले। ओ भावें निंदेआ करे जग सारा, भगती ना छड्डो रब दी। भावें सारा, भगती ना छड्डो रब दी। ओ सेवा ना छड्डो साधुआं दी, ओ सेवा ना छड्डो साधुआं दी। ਨੀ ਚੰਦ ਤੇ ਪਹਾੜਾਂ ਵਾਲੇ ਦੋਵੇਂ, ਸੱਚੀ ਜੋੜੀ ਸਾਧੂਆਂ ਦੀ। ਸ੍ਰੀ ਚੰਦ ਤੇ ਪਹਾੜਾਂ ਵਾਲੇ ਦੋਵੇਂ, ਸੱਚੀ ਜੋੜੀ ਸਾਧੂਆਂ ਦੀ। ਸਾਧੂ ਕਾਲੀਆਂ ਕੰਬਲੀਆਂ ਵਾਲੇ, ਦੁਨੀਆ ਤੇ ਆਣ ਉਤਰੇ। ਸਾਧੂ ਲੰਮੀਆਂ ਜਟਾਵਾਂ ਵਾਲੇ, ਗੱਦੀਆਂ ਤੇ ਆਣ ਉਤਰੇ। ਇਹਨਾਂ ਸਾਧੂਆਂ ਦਾ ਕਦੇ ਕਦੇ ਆਉਣਾ, ਮਾਏ ਨੀ ਇਹਨਾਂ ਜੋਗੀਆਂ ਦਾ। ਇਹਨਾਂ ਸਾਧੂਆਂ ਦਾ ਕਦੇ ਕਦੇ ਆਉਣਾ, ਮਾਏ ਨੀ ਇਹਨਾਂ ਜੋਗੀਆਂ ਦਾ। ਸਾਧੂ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜੰਗਲ ਦੇ ਜੋਗੀ, ਤੁਪਿਆਂ ਨਹੀਂਓਂ ਲੱਭਦੇ। ਸਾਧੂ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜੰਗਲ ਦੇ ਜੋਗੀ, ਤੁਪਿਆਂ ਨਹੀਂਓਂ ਲੱਭਦੇ। ਓ ਤੁਪਿਆਂ ਨਹੀਂਓਂ ਲੱਭਦੇ, ਓ ਤੁਪਿਆਂ ਨਹੀਂਓਂ ਲੱਭਦੇ, ਓ ਲੱਭਿਆਂ ਨਹੀਂਓਂ ਲੱਭਦੇ। ਜੈਕਾਰਾ ਪੌਣਾ ਹਾਰੀ ਦਾ, ਬੋਲ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ। ਜੈਕਾਰਾ ਮੈੜੀ ਵਾਲੇ ਦਾ, ਬੋਲ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ। ਜੈਕਾਰਾ ਬਾਬਾ ਸ਼੍ਰੀ ਚੰਦ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦਾ, ਬੋਲ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ। ਜੈਕਾਰਾ ਬਾਬਾ ਸਿੱਧ ਗੋਰੀਆਨਾਥ ਜੀ ਦਾ, ਬੋਲ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ। ਆਓ ਸਾਡੇ ਮਹਾਤਮਾ ਜੀ ਸੋਮਨਾਥ ਜੀ ਜੋ ਡੇਲੀ ਹਾਜ਼ਰੀ ਭਰਦੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਹੈ। ਔਰ ਸਾਡੇ ਮਹਾਤਮਾ ਜੀ ਇਹ ਵੀ ਰੋਜ਼ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਪਿਆਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਸਦਕੇ ਆ ਰਹੇ ਨੇ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਕੁੰਨ੍ਹੇ ਆਣਾ ਭਾਈ, ਮੇਰੇ 'ਚ ਇੰਨੀ ਤਾਕਤ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਕੁਸਾ ਦੀ ਬੁਲਾਈ ਸਕਾਂ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਸਭ ਬਾਬਾ ਜੀ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੈ, ਜਿਹਦਾ ਏਡਾ ਵੱਡਾ ਪਰਿਵਾਰ ਹੈ ਤੇ ਇੰਨਿਆਂ ਦੀ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਦੇਖ ਰਿਹਾ ਹੈ। ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਕਿਸੇ ਨੇ ਆਖਿਆ, ਆਂਹਦੇ जय बाबा बर्फानी, भूखे को है अन्न है देता, प्यासे को है पानी। ਪਿਆਰੇ, ਉਹਦੀ ਲੀਲਾ ਹੈ ਭੋਲੇਨਾਥ ਦੀ, ਇਹ ਭੋਲੇਨਾਥ ਦੀ ਮਾਇਆ ਹੈ। ਇਸ ਕਰੀਏ ਆਓ, ਮਹਾਰਾਜ ਸ਼੍ਰੀ ਬੈਠੇ ਦੇ ਨੇ, ਜ਼ਿਆਦਾ ਸਮਾਂ ਨਹੀਂ ਲੈਂਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਮਹਾਰਾਜ ਤੋਂ ਕੋਈ ਜਿਹੜੀ ਛਮਾ ਮੰਗਣੇ ਆਂ, ਜਾਚਨਾ ਮੰਗਣੇ ਆਂ, ਤੇ ਆਓ ਮਹਾਰਾਜ ਤੋਂ ਪ੍ਰਵਚਨ ਸ਼ਰਵਣ ਕਰੀਏ। ਜੈ ਬਾਬੇ ਦੀ, ਜੈ ਬਾਬੇ ਦੀ। हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा। बोल सांचे दरबार की जय। तो बड़ा गै सुंदर मेला इस बाबे सिद्ध गोरिया दा, बाबे बालक नाथ जी दा स्थान दे उप्पर चला दा ऐ। लंगर चला दे, भंडारे, सत्संग, कीर्तन, संतें दा आना जाना लग्गे दा। दिक्खो, जित्थे बी कोई साधु बौंह्दा ना, ओह् जगह तीरथ बनी जंदी। में ते एह् गल्ल आखूं, तीरथ निं बड्डा, बड्डा संत ऐ महाराज। इस जगह च परम पूजनीय महात्मा जसवीर दास जी इस मेले दे आयोजक, इस जग्गे दे सत्संग दे आयोजक, उ'नें इत्थै डेरा लाया ते अज्ज भंडारे चला दे, सत्संग चला दे, संतें महापुरुषें दे दर्शन होआ दे। एह् सारा श्रेय जेह्ड़ा ऐ, एह् साढ़े महात्मा जसवीर दास होरें गी जंदा ऐ। पैह्ले महात्मा जसवीर दास हुंदे नांऽ दी इक ताड़ी मारी ओड़ो। कैली करना बड़ा औखा महाराज जी। आखने च ते करने च बड़ा अंतर होंदा। एह् महात्मा जसवीर दास हुंदा तप, उंदा जप, उंदी मेहनत इस बार्डर दे एरिये दे विच परमात्मा ने उ'नेंगी बठाया, तो अज्ज मेला लग्गे दा, भंडारे चला दे, सत्संग चला दे। एह् निं आखना कि दादू दयाल दी बड़ी अच्छी गल्ल लगदी मिगी। दादू दयाल इक संत होए। दादू दयाल आखदे हे कि दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। दादू संत आखदे हे कि जिन्ना लाभ जींदे संत कोलू होई सकदा ऐ, जिन्ना फायदा इक जींदे संत कोलू होई सकदा ऐ, ओह् फायदा बाद च नेईं होई सकदा। अज्ज तुस संत अग्गें कोई अपनी समस्या रक्खी सकदे ओ, अपना दुख उ'नेंगी सनाई सकदे ओ। आखदे, मूर्ति दे अग्गें 100 साल बी तुस मत्थे रगड़दे रौह्गे ओ ना, ते खरे मूर्ति इक बारी सुने, पर साधु इन्ना दयालु होंदा ऐ, साधु हिरदा इन्ना नरम होंदा ऐ। इक बारी तुस जागे ओ, "महाराज जी, कोई परेशानी ऐ," ते साधु ऐवें गै परेशानी थुआड़ी जेह्ड़ी ओह् कट्टी ओड़ग। तो में सारा श्रेय महात्मा जसवीर दास हुंदे पर जंदा उ'नेंगी, कैह्ली कि उं'दी मेहनत ऐ भाई, उं'दी तपस्या ऐ। बड़ा अच्छा लग्गा। थोड़ा समां पैह्ले में इक सम्मेलन च चंडीगढ़ गेआ, बल्लाचौर। राती दा गै सम्मेलन हा। मेरे कन्नै श्याम पंडित जी बी ऐ हे। चंडीगढ़ा दे उरे बल्लाचौर जगह ऐ, ते बड़े संत महाराज जी, एह् राती गै कार्यक्रम, मिगी इ'यां सेही होआ दा कि में चंडीगढ़ ते निं आई गेदा, सच्च बी आखा ना, मिगी इ'यां सेही होआ दा ऐ कि में चंडीगढ़ ते निं पुज्जी गेदा उस सम्मेलन च। ते उत्थै सम्मेलन च अस गे, बड़े बड़े अच्छे संत बैठे दे, अपने प्रवचन करा दे, सत्संग सना दे, हजारें दे स्हाबा संगतां लंगर खा दियां, सत्संग च बौंह्दियां जा दियां, नंद लै दियां। तो एह् सारी महिमा संत जसवीर दास हुंदी ऐ महाराज। मी ते इं'दी तपस्या गी, इं'दी मेहनत गी प्रणाम करूं। कैह्ली कि इत्थै बैठे ते अज्ज इत्थै भंडारे होआ दे ते सत्संग होआ दे। एह् समझी लैओ कि असें तुसें बार्डर दे लोकें कुत्थै दूर जाना हा सत्संग सुनन। कैसी परमात्मा ने थुआड़े उप्पर किरपा कीती, कैसी बाबे सिद्ध गोरिया ने थुआड़े उप्पर किरपा कीती कि उ'नें संत जसवीर दास होरें गी चुनेआ, इत्थै ब्हालेआ ते उं'दे राहें रौनकां मेले लग्गी गे महाराज। लग्गे ना, उं'दी बदौलत लग्गे दे ना एह्। ते समझी लैओ कि भगवान ने बी कुसै दा भला करना ते संतें राहें करना होंदा। भगवान ने आखे दा, "संत मेरा हिरदे होंदे।" तो मैं इस जग दे आयोजित, इस मेले दे आयोजक संत श्री जसवीर दास होरें गी बड़ी बड़ियां मुबारखां देंग कि जेह्ड़े हर साल एह् 24 दिन इत्थै मेला लांदे न। वाह वाह मौज फकीरां दी। एह् महाराज जी, फकीरें दी मौज जेह्ड़ी ऐ ना, साढ़े घरा बिच कोई इक बंदा आई जंदा ते सानूं चिंता बनी जंदी ऐ ते गर्मी बनी ऐ, कु'न रसोई बड़ग? सच्च आखा दे आं। ते फिर अस उसी रुट्टी आह्ला निं पुछदे, अस इन्ना हारा गै पुच्छने आं, "महाराज जी, कोई ठंडा चाह् पीगेओ?" कैह्ली कि उट्ठियै चली जाए। चिंता बनी जंदी ऐ भी इसी रुट्टी कि'यां खलागे अस। पर धन्न ऐ संत जसवीर दास होर, जि'नें 24 दिन होआ इत्थै लंगर लाए दे। महाराज जी, बड़ी विशेष कृपा इं'दे उप्पर। बाबे सिद्ध गोरिया दी, श्री चंद महाराज दी और बाबा बालक दास दी, ते बड़ियां साढ़ियां हस्तियां जम्मू दियां, स्थान देवता न एह्। तो मैं इ'नेंगी नमन करियै, इ'नेंगी प्रणाम करियै, फिर साढ़े बिच साढ़े महात्मा जी आए दे, महात्मे कन्नै गै एह् जेह्ड़ी स्टेज ऐ शोभदी ऐ। तो महात्मा लोक गै स्टेजें उप्पर बौह्न ते स्टेजें दियां टौरां बनदियां न। तो मैं इ'नें महात्मा जी होरें गी बी बड़ा बड़ा प्रणाम करङ कि जि'नें इस ब्यास गद्दी दी शोभा बधाई। साढ़े कन्नै बैठे दे संजू शास्त्री जी पंजाब दे, जि'नें तुसेंगी दो त्रै भजन सनाए न, बड़ा अच्छा सतवाह् सत्संग करदे न। पर मिगी ते बड़ा मजा आवा दा हा जिसलै बोला दे हे। सारियां संगतां नच्चा दियां हां, आनंद लै दियां हां। मी ते नेईं चाह् दा कि मी बोलां, क्योंकि जिन्ना सुनने च मिगी मजा आवा दा हा ना, तां में मुंडी ख'ल्ल करी बैठे दा हा कि कुतै मेरा नंबर निं चाढ़ी ओड़न। कैह्ली कि मिगी इन्ना मजा आवा दा हा बोलने दा। ते मी ते चांह्दा हा बोलदे रौह्न ते मी सुनदा रवां। ते इद्धर साढ़े कुक्का पंडित जी बैठे दे सतराइयें दे, होर बी सारी संगत बड़ी तुसें लगन ऐ भाई, जेह्ड़े राती बी मी दिक्खा दा हा, आवा दा हा ते सड़कें उप्पर पैदल आवा दे हे। खैर, एह् आर एस पुरा तसील जेह्ड़ी ना, भक्ति दे बिच सब तों अग्गें ऐ महाराज जी। है ते खैर हीरानगर तसील च बी बड़ी रंग ऐ लोकें उप्पर चढ़े दा। महाराज जी ने रंगे दे लोक न, संत श्री द्वारका नाथ शास्त्री होने। ते दूआ नंबर मी सारे फिरना आर एस पुरा तसील, एह् बी भक्ति च बड़ी रंगी दी ऐ। दिन रात निं दिखदे, अपने जीवन गी सफल करा दे न सत्संग कन्नै, भजन कन्नै, परमात्मा दे नाम कन्नै, संतें दे दर्शन करियै, संतें दी आज्ञा दा पालन करियै, पूजा करियै। इ'यै स्हेई जीवन ऐ। इ'यै जेह्ड़ा तुस कर्म करा दे ओ, इ'यै कर्म ऐ। इस कर्म गी करने लेई परमात्मा ने मनुक्ख गी भेजे दा, जेह्ड़ा तुस करा दे ओ और तुस अपना लाभ लै दे ओ। तो मैं सारे संत समाज गी, सारी संगत गी, साढ़े इस मेले दे आयोजक संत श्री जसवीर दास होरें गी बड़ी बड़ियां बधाइयां, बड़ी बड़ियां मबारखां। किन्ना सोह्ना मेला लग्गे दा ऐ, नंद बज्जे दे न। तो बस दूसरा, उस संगत गी भी मैं बड़ा बड़ा प्रणाम करंग, जेह्ड़ी साढ़ी इस घरें बेहियै दिक्खा दे न मीडिया दे राहें। कैली 6-7 हजार बंदा जेह्ड़ा रोज इस सत्संग गी दिक्खा दा होंदा, एह् जेह्ड़ा कैमरा लग्गे दा एह्दे राहें, तो जेह्ड़े अपने अपने घरें लोक दूर, जेह्ड़े बेचारे कोई फौजी अपनी ड्यूटी उप्पर बेहियै दिक्खा दे न, मैं उ'नेंगी बी परमात्मा अग्गें प्रार्थना करंग, परमात्मा उं'दी बी हाजरी लाई लैआं। क्यों? जेह्ड़ा जेह्ड़ा बी अपनी अपनी जगह बेहियै इस परमात्मा दे नाम गी सुना दा, जपा दा, तो सारें गी प्रणाम करियै हून में आओ स्थान देवता बाबा सिद्ध गौरिया गी प्रणाम करियै ते सत्संग शुरू करां। साढ़े ढोलकी मास्टर नंदपुरा दे श्री रूपलाल बड़े चिरा दी सेवा च लग्गे दे न। साढ़े कैशियो मास्टर श्री धर्मपाल सलैड़ दे, बड़ा अच्छा बेचारे रौनक इस मंच दी सजांदे न। कन्नै साढ़े पैड मास्टर जी, क्योंकि संगीत दे बगैर सत्संग दी शोभा नहीं होंदी। तो एह् बी, इ'नेंगी गंधर्व आखदे न। जि'यां देवते होंदे, गंधर्व होंदे, गंधर्वें दा कम्म होंदा ऐ कि भगवान दा गुणगान गाना ते लोकें कोलू बी गुआना। तो सारें दा धन्यवाद करियै मैं सना दा हा कि मिगी ते एह् लग्गा दा ऐ कि बार्डर दे लोक बेचारे कुत्थै जंदे, मी ते इ'यै सोची जा दा। पर बड़ी परमात्मा ने किरपा कीती ऐ तुसें लोकें उप्पर कि थुआड़े बूहे दे बिच सत्संग घर बनाई ओड़ेआ ऐ। मी इक बारी सेई गेआ दवानगढ़, ते सत्संग मुक्का ते इक माता आखन लगी, "महाराज जी, चरण पाने साढ़े घर।" ओह् माता ब्यास दी बड़ी सेवा करदी, मतलब इ'यां बड़ी अपने गुरु महाराज दे रंगें च रंगी दी ही। जेह्ड़ा बी मनुक्ख अपने गुरु दे रंगें च रंगे दा ना, उसी में बहुत पसंद करना, उसी में बड़ा प्रणाम करना। क्योंकि गुरमुख इंसान दे दर्शन होई जान ते इंसान दे पाप खत्म होई जंदे। जिस बी गुरु कन्नै तुस जुड़े दे ओ, बस गुरु दी आज्ञा गै गुरु भक्ति ऐ म्हाराज। ते ओह् माता आखन लगी, "शास्त्री जी, सत्संग दे बाद मेरे चरण पागे ओ?" में आखेआ, "जरूर पांग।" तो जिसलै में चरण पान गेआ ना, ते मेरा सुभाऽ होंदा ऐ कि जेह्दे बी जां ओह्दे कोलू में इ'यां सुनना होन्ना, मिगी सुनने दा बड़ा मजा आंदा, क्योंकि बड़ियां बड़ियां शैल गल्लां लोकें दे अंदरा निकलदियां, फिर ओह् में गंढी बनदा जन्ना, अपने कोल रक्खी लैन्ना। जिन्ना ज्यादा कोई सुनने आह्ला होग ना, इन्ना ज्यादा ओह् सनाने आह्ला होंदा। जिन्न सुनना गै निं, उन्न सनाना सिरा अपना कोई। में आखेआ, "माता, सना हां कोई गुरु महाराज दी चर्चा।" ते बचैरी सनान लगी, आखन लगी, "शास्त्री जी, बड़ी दूर सानू सत्संग सुनन जाने पौंदा हा, 3 बजे। ते पैदल जाना, गड्डियां निं होनियां। ते इक दिन में इ'यां घर बैठे दे गुरु दे फोटो अग्गें बेहियै रोई कि गुरु महाराज, इन्नी दूर जाने पौंदा ऐ, किरपा करां हां कि तू साढ़े कोल सत्संग घर बनाई ओड़ा हां कि अस पले पले उस गुरु घर च सेवा करा करचै ते अपना जीवन सफल बनाचै।" महाराज जी, गुरु घर दी सेवा गै गुरु दी सेवा होंदी ऐ। जि'यां हून तुस इत्थै दिक्खा दा, मेरियां माता भैनां सेवा च लग्गी दियां हां, बड़ा रूह खुश होआ दा, क्योंकि गुरु घर दी सेवा बंदे गी, मनुक्ख गी बिल्कुल बड़ी जल्दी पवित्र करी ओड़दी। ते आखन लगी, में गुरु महाराज अग्गें इक दिन फोटो अग्गें बैठी, ब्यास आह्ले गुरु महाराज, ते में आखेआ, "गुरु महाराज, बड़ी दूर ऐ सत्संग घर, इन्नी दूर रोज जाइयै बी सेवा ते करी निं सकदी, कुतै हफ्ते च इक बारी गै जान होंदा, किरपा करां हां कि कुतै कोल सत्संग घर बनी जाए ते में रोज गै जाइयै उत्थै सेवा करां।" ते में इ'यां प्रार्थना कीती, मेरे इ'यां दो अत्थरू बगी गे गुरु अग्गें। ते आखा दी, गुरु महाराज ने ऐसी किरपा कीती कि मेरे बूहे बिच सत्संग घर बनाई ओड़ेआ। बनाए दा जी दीवान घर। आखन लगी, मेरे बूहे च सत्संग घर बनी गेआ। महाराज जी, मना दियां बुझदा गुरु महाराज। तुस मना बिच सच्चे मना कन्नै ओह्दे अग्गें फरियाद करगे ओ ना, ओह् पूरियां होंदियां। ते गुरु महाराज ने बूहे च सत्संग घर बनाई ओड़ेआ। आखन लगी, "शास्त्री जी, रोज उत्थै सेवा करन जन्नी आं, अपना जीवन सफल बनानी आं, नेईं ते दूर कुत्थै बी सेवा करी सकदी।" तो इ'यां गै में ओह् स्हाब ला दा कि तुसें लोकें दे बी कोई पुन्न अग्गें आए न, ते नेईं ते महाराज इत्थै कुत्थै तुसें सत्संग सुनने, दूर जाई सकदे न्हेरे कोल इस बार्डर दे उप्पर। ऐसी गुरु महाराज ने किरपा कीती बाबे सिद्ध गोरिया ने कि महंत श्री जसवीर दास होरें गी थुआड़े बूहे च ब्हाली ओड़ेआ, जाओ खु'ल्ले सत्संग सुनो, सेवा करो, भंडारे खाओ, नंद लैओ। कीती नी किरपा थुआड़े उप्पर, एह् थुआड़े पुन्ने कन्नै होई ऐ महाराज जी। पुन्न बगैर ते सत्संग लभदा गै नेईं। आखदे जिन्ने धड़ी इंसान दे, मनुक्ख दे पुन्न नेईं होन, उसी सत्संग नेईं लभदा। पर मिगी एह् गल्ल दस्सेओ, तुस बोर ते नेईं होआ दे ऐ? केईं बारी में दिक्खेआ ऐ कि सत्संग च कोई भजन कीर्तन नेईं गाओ ते आखदे ना, "सनाया कक्ख निं ऐ, नींदर औन लगी पेई दी।" जि'यां में हून पंजाब च सतवाह् करा दा हा, आदिपुर तलवाड़ा, ते उत्थै इक माता आखन लगी, "शास्त्री जी, बड़ा मजा आया, बड़ा आनंद आया।" में आखेआ, "सत्संग दा?" आखन लगी, "सत्संग दा थोह्ड़ा मजा आया।" में कैह्दा? आखन लगी, "तेरी कथा बिच सौने दा बड़ा मजा आंदा।" 2 घैंटे ऐसी नींदर पौंदी कि पूरे दिना दी थकावट दूर होई जंदी। घर नींदर गै निं पौंदी। मिगी एह् गल्ल दस्सो शास्त्री जी, घर नींदर निं पौंदी, पर सत्संग च बौंह्दे नींदर पेई जंदी। मेरा जवाब देओ हां कैल्ली? में आखेआ कि एह्दा जवाब एह् ऐ, घरै बिच होंदे कम्म, ओह् जेह्ड़े कम्म मनुक्ख गी सौन निं दिंदे, ते सत्संग च होंदे राम। घरा च होंदा काम, ओह् काम जेह्ड़ा बंदे गी सौन निं दिंदा। ते सत्संग च होंदा राम, जिसलै बंदे गी राम मिलदा ते बंदा चढ़ी जंदा गड्डी। उसलै गै बंदे गी जाग आंदी जिसलै ओम जय जगदीश सारे आई जाओ। तो मेरा कहने दा भाव एह् ऐ, ते इस करियै में तां तुसें सना दा हा गल्लां कि मिगी बड़ा मजा आया। तुसें खरे बद्ध औंदा होग, तुस ते रोज औंदे ओ, में इक दिन आया। महात्मा हुंदा लामा हा, महात्मा होर औंदे देआ दे कि शास्त्री जी, तुस साढ़े इत्थै निं औंदे, जवाब देई ओड़दे ओ। भई, मी जिसलै पिछली बारी इ'नें आखे दा हा ना, उसलै में पंजाब च हे। ते मी इ'नें आखेआ हा कि महात्मा जी, मेरे कोला निं औन होना। आखा दे, तुसें जवाब देई ओड़दे ओ। मी सोचेआ, इस बारी बी तुसें जवाब देई ओड़ना। में आखेआ, नेईं महाराज जी, पर मिगी बड़ा मजा आया। कैह्ली मजा आया? भंडारा चला दा, पूजा पाठ होआ दी, इन्नी भक्ति लगन कन्नै तुस बेहियै सत्संग सुना दे ओ रातीं, एह् थुआढ़ी भक्ति दस्सा दी ऐ। तो बड़ा मजा आवा दा मिगी, तां बी सना दा हा, तां बी महात्मा ने आखा दा हा, महात्मा जी, हून दूर बंदा होवे ते नेईं आई सकदा, पर लागै होवे ते की निं औना? औने कन्नै फायदा होई गेआ, संतें दे दर्शन होई गे, थुआढ़े दर्शन होई गे सारें दे। तो में तां सना दा हा, मिगी ओह् बी रातां चेता औंदियां। अज्ज तो 18-20 साल पैह्ले महाराज जी दिन रात इ'यां सड़कां भरोची दियां होंदियां हियां, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, टांगे भरोचे दे होने। ते ना रातीं लोकें सौना ते ना दिनें सौना। इक दिन एह् कोटली ऐ कोल, एह् कोरोटाना दे कोल, उत्थै इक बंदा मिगी आखन लगा, शास्त्री जी, जदूं तुस पैह्ले पैह्ले सत्संग करदे हे ते लोक सौंदे हैनी, सड़कां भरोची दियां होंदियां हियां दिनें रातीं, सवेरे लोकें घरें औना ते किन्नियां मौजां होंदियां हियां बज्जी दियां। 3-3 बजे भंडारे खाने ते ओह् लोक कुत्थै गे? मिगी आखन लगे, पुच्छन लगे इत्थूं दे बंदे, महाराज, ओह् लोक कुत्थै गे? इन्नी दुनिया उसलै होंदी। में आखेआ, ओह् लोक बेचारे जां गे मरी, ते जेह्ड़े रेही गेदे, ओह् होई गेदे लंगे। गलत गल्ल। ओह् लोक जां ते बेचारे अद्धे दुब्बे रुढ़ी गेदे, ते जेह्ड़े बाकी बचे दे, ओह् लंगे होई गेदे। हून कि'यां औन? हून अग्गें आई गेदे नमें, हैं? तो मेरा आखने दा भाव एह् हे, उसलै फोन नेईं हे होंदे, सिद्धे सादे लोक होंदे हे, पता नेईं ही होंदा। अज्ज ते लोक फोना च दिक्खी लैंदे, उसलै बी दिखदा रेहा। इ'यां टांगे भरोचे दे औने, बड़ी बड़ी दूरा महाराज। ते अज्ज मिगी फिर ओकड़ियां रातां चेता औन लगी पेइयां। तो में तां सना दा हा उस बंदे गी, में आखेआ, जां कोई लंगे होई गे लोक ते जां मरी गे बेचारे, नेईं ते महा है ते उ'ऐ श्रद्धा लोकें च, जिन्नी भगवान आखदे श्रद्धा ना चाऽ दा, जिन्ने चाऽ कन्नै तुस आगो ना, इन्ना फल तुसें बद्ध लब्भना। ते जे मना च चाऽ नेईं होवे ते भगवान आखदे ओह्दा समां बी बर्बाद होंदा ते फल बी नेईं लभदा। थोड़ी पूजा करनी, चाऽ कन्नै करनी। चाऽ ना श्रद्धा दा, श्रद्धा बगैरा कुछ नेईं लभदा महाराज, श्रद्धा बगैरा कुछ नेईं लभदा। तो में तां सना दा हा, उं'दे लंगर चला दे हे, मौजां बज्जी दियां हां, बड़ी शैल मौज ऐ महाराज। एह् ते में चाह्न्नां कि 24 दिन होई गेआ, मेरा ख्याल ऐ तुस 24 दिन ते चु'ल्ल बी निं बाली होनी। सवेरे उ'आं न्हारी करी जंदे होगे ओ। ते शामीं मौके अपने ऐन लस्स होइयै आए, खाद्धी, सत्संग सुनेआ ते सेई, इत्थै गै सेई जा करो, केह् करना घर जाइयै। तो में सना दा हा, पिच्छे बी मूले चक्क हा सत्संग करा दा थोड़े दिन पैह्ले, ते बन्ना दे पार घर हा करा दा, ते गर्मी तुसेंगी पता अजकल दिनें बड़ी होंदी। में सत्संग फटोफट मकाया ते में केह् कीता, सत्संग मकाइयै गड्डी ते चली पेआ, में सतवाह् च जाना हा। ते रस्ते बिच इक ग्रुप आवा दा सत्संग सुनन जनानियें दा, इक इक बिस्कुटें दा पैकेट फड़े दा, ते सत्संग दी आरती बी होई गेई। ते में आखेआ, "बेचारियां धुप्पा पैदल जा दियां।" में गड्डी रोकी उ'नेंगी, महां, "चल सनाई ओड़ना कि सत्संग मुक्की गेआ।" में सत्संग करा दा हा, मकाई ओड़ेआ, हून कुत्थै धुप्पा सड़न एह्। में गड्डी रोकी, में आखेआ, "माता ओ, सत्संग मुक्की गेआ, आरती होई गेई ऐ, ते हून धुप्पा कुत्थै जागी?" आखन लगियां, "सानूं बी पता सत्संग मुक्की गेआ, पर रुट्टी थोह्ड़ी मुक्की गेई ऐ।" में आखेआ, "अच्छा, तुस?" आखा दी, "अस चलियां गै उसलै जिसलै आरती होई।" असें आखेआ, "पैह्लें इत्थै कुत्थै बेही रौह्गियां? ते जागे बी उसलै जिसलै आरती होग ते लंगर खु'ल्लग, पर इत्थै ते मौजां बज्जी दियां, औंदे लंगर खाओ ते फिर बवो।" हैं? तो में तां सना दा हा कि आओ पैह्लें इक भजन करने आं, फिर ओह्दे बाद च शुरू करने आं। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। श्री राधे। हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। महाराज जी सुनो, एह् जेह्ड़े जग्गें दे सत्संग दे प्रसाद होंदे ना, एह् अमृत होंदा। कैह्ली भला? कि भगवान गी भोग लग्गे दा होंदा। जिसलै भगवान गी भोग लग्गी जंदा, ओह् प्रसाद बनी जंदा। प्रसाद खाने कन्नै बंदे दी बुद्धि तेज होंदी, महान होंदी, पाप खत्म होंदे। सनांदे ना, कुसै यज्ञ दा प्रसाद कुसै लुंदी ने खादा, ते ओह् लुंदी अगले जन्म च राजकुमारी बनी। कुसै यज्ञ दा प्रसाद लुंदी ने खादा हा, दाना कोई, ते लुंदी रानी बनी। ते रानी बनियै संतें दी सेवा करदी ही ते अपना जीवन सफल बनाई लेआ महाराज। ते जेह्ड़े यज्ञें दे प्रसाद होंदे ना, एह् बी इंसान दे पापें गी जलाई ओड़दे। इक इक दाना जेह्ड़ा ऐ, ओह् पुन्न बनी जंदा जिसलै अंदर जंदा, क्योंकि भगवान गी प्रसाद भोग लग्गे दा होंदा ऐ। तो तां मी गा दा हा कि महाराज जी जिसलै सतवाह् करदे हे ते जिनें जिनें प्रसाद खादे, अज्ज तुस दिक्खो पूरा जम्मू रंगे दा भगवान दे नां च। ओह् प्रसाद दा असर ऐ महाराज जी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनू याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनू याद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद जी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनू याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनू याद नी। ओ दिल नू दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। दिल नू दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा। सामनै अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। शाम शाम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। जय हो, हरि बोल। जय हो श्री राधे। जय हो। हरि बोल। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया मोरी वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। शाम शाम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। शाम शाम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। बोलो शंकर भगवान। तो मैं सना दा हा किन्ने शैल इस भजन दे स्टैप न। जिनें जिनें महाराज थुआड़ा प्रसाद खादा, उऐ उऐ रंगी, ओह्दे मूंहां चों गै राम राम निकलन लगी पेआ। हैं, अज्ज कताबां बी पुछदियां, शास्त्र पुराण बी पुछदे कि महाराज कुद्धर गे। संतें दा बड़ा घाटा होंदा महाराज जी, बड़ा घाटा होंदा। इस करियै तुसेंगी परमात्मा ने इ'यां गै संतें तुसेंगी भगवान दे घर लेई जाना। संत बुलाई बुलाइयै कैह्दे लेई ओह् बुला दे न? ओह्दे लेई बुला दे, कोई अपने लेई थोड़े। कि इस बार्डर दी संगत ऐ, गरीब संगत ऐ, बेचारी दूर नहीं जाई सकदी। इ'नें कुत्थूं संतें दे दर्शन करने? ते केड्डी केड्डी दूरा संतें गी बुलाइयै इस बार्डर उप्पर लेआना दे न। दिनें रातीं मेले लग्गे दे न। महाराज जी दिक्खो, संतें दा किन्ना परोपकार होंदा ऐ, किन्ना आशीर्वाद होंदा ऐ। तां बी तुसें आखा ना, संतें दे चरण नहीं छोड़ने। एह् संत लेई जंदे बंदे गी रब्ब दे घर, कोई इं'दा लड़ फड़ी लै। सच्च नहीं आखा दा। ते तुसें जे बावे सिद्ध गौरिये ने ऐसे महापुरुष दित्ते न, संत श्री जसबीर दास हुंदे जैसे सिद्धे सादे बेचारे भोले भाले, थुआड़े इलाके दे, थुआड़े ग्रां दे, उं'दे उप्पर तुसेंगी पूरा विश्वास। ते महाराज जी, एह्दे कोलू बड्डी साढ़े उप्पर किरपा होर मुरली आह्ले दी केह् होनी ऐ? ते में तां तुसें आखना, बस इं'दे कन्नै जुड़ी र'वो, इ'यै लेह् मेले लग्गे दे रौह्न, इ'यै लेह् भंडारे होंदे रौह्न। एह् सब कुछ तुसें लोकें लेई करा दे न, अपने लेई एह् कुछ निं करा दे ऐ। कैह्ली कि साधु जेह्ड़ा होंदा ना, ओह्दे बारे च दस्से दा ऐ कि साधु गांठ ना बांधियो, उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। संतें आखे दा ऐ कि संत गंढा बन्नन निं आए दे होंदे, संत लटांदे, लटांदे, राम नाम बी लटांदे, हर कुछ लटांदे, ते लोकें गी चज्ज दसदे, "आई जाओ, मी ज्हाज बनाए दा, बवो ज्हाजा पर ते चलचे भगवान दे घर, चलचे ईश्वर दे घर।" तो में गल्ल सना दा हा कि शास्त्री महाराज इक बारी बलोतरे चक सत्संग करा दे हे, जनवरी म्हीना, ठंड बड़ी, संत श्री द्वारका नाथ शास्त्री। ते में बी उस सत्संग च बेहियै सुना दा हा, जि'यां तुस बैठे दे, इ'यां में बी बेहियै सुनदा रेहा। जेह्ड़ा बंदा सुनदा, उ'ऐ सनांदा भाई, जेह्ड़ा सुनदा निं, ओह् सनाई निं सकदा। ऐसियें विभूतियें दे, संतें दे दर्शन गै जेह्ड़े होंदे, इंसान दे पापें दा विनाश करी ओड़दे महाराज। हून तुस बाबे सिद्ध गौरिये दी गल्ल लेई लैओ, जिन्ने धोड़ी कोई गुरु निं मिले, इन्ने धोड़ी इंसान दा बेड़ा पार नेईं। तां रमायण च आखे दा कि गुरु बिन भव निधि तरिहि न कोई, ज्यों बिरिंच शंकर सम होई। बाबा सिद्ध गौरिया जिसलै गुरु नहीं मिले दा ते इसी खूनी राजा आखदे, खूनी बादशाह। दिक्खो, गुरु कि'यां बदलदा ऐ बंदे दे जीवन नूं। जि'यां थुआड़े जीवन बदली ओड़े न संत जसवीर दास होरें, थुआड़े बी बदली ओड़े न महाराज जी। बैठा संत ते बदले ना, बड़ियां मौजां लग्गी दियां महाराज। ते इ'यां गै बाबा सिद्ध गौरिया जिन्ने धोड़ी गुरु नहीं मिले दा, इन्ने धोड़ी खूनी बादशाह हा। रोज इक खून करदा हा ते रोज नार ब्यांह्दा हा। गुरु गै बंदे दे जीवन च आवे ते ओह् बंदे गी सिद्धे रस्ते पांदा महाराज जी। ते आखदे खूनी बादशाह हा, लोक त्रास त्रास डरदे हे ओह्दे कोलू, पर गुरु ने ओह्दा जीवन बदली ओड़ेआ, उसी इक सिद्ध बनाई ओड़ेआ। अज्ज बी मेले लग्गे दे न महाराज, जित्थे जित्थे बाबे सिद्ध गौरिया दे स्थान न, उसी बाबा ढेरी आह्ला आखदे न। पंजाब दे बिच इक जगह बाबे सिद्ध गौरिया दी, ते उसी सारे इलाके दे लोक बाबा ढेरी आह्ला। भी आखे, "यार, बाबा ढेरी आह्ला केह्ड़ा होआ?" आखन, "ओह् निं जेह्ड़ा थुआड़े सुआंखे आ बाबा, ओह् बाबा ऐ, उसी ढेरी आह्ला बाबा आखदे।" ते में सना दा हा कि ओह् डायरैक्ट साधु थोड़े हे कोई बड़ा, ओह् बाबा सिद्ध गौरिया कोई डायरैक्ट गै साधु थोड़े हे, खूनी बादशाह हा। उसी साधु बनाने आह्ला ओह्दा गुरु हा। जद तक बंदे दे जीवन विच कोई संत नहीं आवे, कोई गुरु नहीं आवे, ओह्दा जीवन कदें नहीं सुधरी सकदा, क्योंकि ओह् पशुएं दे बराबर इंसान है। ते आखदे रोज खून करदा हा बाबा सिद्ध गौरिया, नार नमीं ब्यांह्दा हा। जेह्ड़ा ते ओह्दे प्रश्न दा उत्तर देई ओड़दा हा खरा, ते जेह्ड़ा नहीं दिंदा ते ओह्दा कत्ल। इक बारी बाबे सिद्ध गौरिया ने इक दर्जी गी आखेआ, "भाई गल्ल सुन, मेरी पोशाक बनानी ऐ, ना उसी कोई सूई लग्गे, ना कैंची लग्गे, ना धागा लग्गे। सूई दे बगैर, कैंची दे बगैर, धागे दे बगैर सवेरे मेरी पोशाक त्यार होनी चाहिदी ऐ।" दिक्खो किन्ना ठाठ बाट दी जिंदगी ही बाबे सिद्ध गौरिया दी। ते लंगोट कु'न पुआया? लंगोट कु'न पुआया? शरीर उप्पर बर्मी जम्मी गेई। जिन्ना खानदानी बंदा होग ना, शास्त्री महाराज दी गल्ल मिगी चेता औंदी ऐ, ओह् आखदे हे, साधु बी खानदानी होवे ते लोकें दा कल्याण करी सकदा। खानदान, एह् वाकई गल्ल स्हेई ऐ। साधु बी कोई खानदानी होवे ते लोकें दा कल्याण करी सकदा। ते जेह्ड़ा साधु बी टिक्कड़ें लेई बेचारा बस टिक्कड़ लब्भी जान, उन्न अपना कल्याण नहीं करना, उन्न दूए दा कुत्थूं करना? तो इस करियै मैं सना दा हा, बादशाह हा, आखन लगा दर्जिया गी, "भाई गल्ल सुन, मिगी पोशाक सवेरे चाहिदी ऐ, कुर्ता चाहिदा ऐ, उसी ना सूई लग्गे, ना धागा लग्गे, ना कैंची लग्गनी चाहिदी। जे देई ओड़गा ते खरा, ते नेईं ते सवेरे तेरा सिर जेह्ड़ा कट्टी देना, कत्ल करी ओड़ना।" ते मैं सिद्ध गोरिया दी गल्ल सना दा। दिक्खो, कि'यै लेआ जीवन हा ते कि'यै लेआ बनी। ते जिस दर्जिया गी आखे दा हा ना, ओह् बेचारा सारी रात रोंदा रेहा, विद फैमिली रोंदी रेही। ते सवेरे मेरी मौत होई जानी। हून सूई दे बगैर, कैंची दे बगैर, धागे बगैर कुर्ता बनग? कोई बनाई सकदा? कोई बनी सकदा? पर योगी संत लेई कोई चीज मुश्किल नहीं है महाराज, कोई चीज मुश्किल नहीं संतें लेई, क्योंकि संतें कन्नै रब होंदा महाराज। मैं तुसें सना दा, इन्नी कड़ाके दी गर्मी बिच इक बंदा घर आई जाए ते सानू पसीना आई जंदा कि नहीं, रुट्टी कुत्थूं खलानी ऐ असें। ते लेकिन धन्न ऐ बाबा जसवीर दास, रोज ज्हारां दुनिया लंगर खा दी ऐ महाराज जी। मौजां। संत लेई कोई मुश्किल नहीं है, क्योंकि संत कन्नै रब चला दा महाराज जी, संत कन्नै रब चला दा। संत सेवा गै परमात्मा दी सेवा ऐ। मैं नहीं आखा दा, रामायण विच आखे दा ऐ, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" जब तक तुस संतें दे लड़ नहीं लग्गे ओ, तुस रब दे बनी गै नहीं सकदे। ते इन्ना सोहना संत तुसें परमात्मा ने देई ओड़े दा ऐ। अजे भी तुस इंदे च दोश दिक्खो। हून गा दे हे ना साढ़े महात्मा जसवीर दास होर कि जे कुलें गी नरक च लेना ते साधुएं दी निंदेआ करो। हून गा दे हे, भी सुना दा हा कि जे अपने कोई 21 पीढ़ियां नरका च लेनियां ते करो निंदेआ संतें दी। संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा। एह् गुरुबानी च लिखे दा ऐ, सुखमनी साहब च, कि उस दिन एह् बंदा ओह् मरी जंदा जेह्दे मूंहा च संतें दी निंदेआ होंदी ऐ। महाराज, संत निंदा नहीं करनी, संत दी सैह्योग करना। मैं तुसें सना दा हा कि ओह् निक्के घर आह्ली ही, बेचारा रोई जा दा हा ते सवेरे बादशाह ने मेरा कत्ल करी ओड़ना, ते बादशाह कौन? सिद्ध गोरिया। कत्ल करी ओड़दा हा बंदे दा, जेह्ड़ा ओह्दी गल्ल नहीं ओह्दी पूरी करदा। इन्ना भैड़ा रस्ता हा। इन्ने चिरै गी केह् होया? दिक्खो, सुनो गल्ल धरोइयै। इन्ने चिरै गी केह् होया? समें मौके ओह् दर्जी रोआ दा हा, गरीब बंदा हा, पर आखदे ना, कुसै गुरु कन्नै जुड़े दा हा। गुरु बंदे दी बिपता गी दूर करदा महाराज जी, संत बंदे दे कश्टें गी दूर करदा। कुसै ना कुसै गुरु कन्नै जुड़ियै रौह्ना, जेह्ड़ी गुरु घर दी सेवा, उ'ऐ गुरु दी सेवा होंदी ऐ महाराज। ओह् दर्जी जुड़े दा हा कुसै संतें कन्नै। उद्धरा गुरु गोरखनाथ दी जमात आई। बोलो गुरु गोरखनाथ महाराज की जय हो। गुरु गोरखनाथ कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा हा। स्हाब लाई लैओ, 1.25 लक्ख दी जमात कन्नै चलदी ही। कैसा संत होग जेह्दे कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा। तो मैं सना दा हा, उद्धरा कुतै गुरु गोरखनाथ दी जमात आवा दी ही। पैह्ले जमातां चलदियां हां संतें दियां, पैदल चलदे हे गुरु संत लोक, पद यात्रा करदे हे ते जमातां लेइयै चलदे हे। ओह् भागें आह्ला चेला होंदा हा जेह्दे घर जमात ठैहरदी ही। भागें आह्ला घर ऐ ओह् जिस घरा बिच संत फेरा पान। महाराज जी, मैं गाना पे कर्मां आह्ली दे घर संत परौह्ने, भागां आह्ली दे घर संत परौह्ने। बड़ा रूह खुश होंदा ऐ। इ'यै ले संतें गी जिसलै दिक्खना ना में, बड़ा कलेजा खुश होंदा ऐ। एह् संतें कन्नै गै धरती ठैह्री दी ऐ महाराज जी। इ'यै ले संत जिद्धर जिद्धर बैठे दे न, मेले लाए दे न, दुनिया दा भला करी जा दे न, मुफ्तो मुफ्त भला करी जा दे न। जेह्ड़ा तुस इ'नें कोई 10 रपेऽ दिंदे ओ, दिक्खो किन्नी शैल जगह लग्गा दा, भंडारा लग्गा दा, कुसै गी मिट्ठा पानी पलै दे न, कुसै गी सोडा पलै दे न। किन्नी लेखे कमाई थुआढ़ी ला दे होंदे एह् संत। इस करियै जेह्ड़ा पैसा इ'नें संतें दी तली पर थुआढ़ा जंदा ऐ, ओह् पैसा निं होंदा, उ'ऐ स्हेई पैसा तुसेंगी अग्गें जाइयै मिलना महाराज जी। तो मी सना दा हा, जिसलै गुरु गोरखनाथ दी जमात आई ते अग्गें दर्जी रोआ दा, ओह् जमात उस दर्जिया दे घर आई गेई। ते अग्गें सारा टब्बर सैह्मे दा, बच्चे बी रोआ दे, घरै आह्ली बी रोआ दी, दर्जी बी रोआ दा। गुरु गोरखनाथ ने लख जगाई ते दर्जी सैह्मे दा आया, भई सवेरे खूनी बादशाह ने मेरा सिर कट्टी ओड़ना। खूनी बादशाह हा सिद्ध गोरिया। ते महाराज जी, गुरु गोरखनाथ ने जिसलै दिक्खेआ, सैह्मे दा भगत मेरा, संत हिरदे नवनीत समाना, संतें दा हिरदा मक्खन कोलू मलैम होंदा महाराज जी, मक्खन कोलू मलैम होंदा। संत कुसै दी पीड़ा नहीं दिक्खी सकदे, संत कुसै दा दुख नहीं दिक्खी सकदे, लोकें दे दुख अपने उप्पर लेई लैंदे महाराज जी, अपने उप्पर लेई लैंदे। मैं बड़ा खुश होया इस संत गी दिक्खियै, जसबीर दास होरें किन्नी सोह्नी रौनक लाई दी ऐ, इन्ना सोह्ना मेला लाए दा ऐ। परमात्मा इंदी लंबी आयु करे और परमात्मा इ'नेंगी होर हिम्मत उद्यम देवे कि इ'यै लेइयां रौनकां लाई रक्खन ते बेचारे जेह्ड़े इस घोर कलयुग दी अग्गा बिच लोक जला दे, संत गै ठंड पांदे न महाराज जी। पवा दी निं ठंड तुसें? सत्संग च आए ओ ते ठंड निं पौंदी? घरें बिच टैंशनां सड़ियां, उ'ऐ बुड्ढी आह्ला स्हाब, ते घर मिगी नींदर निं औंदी, ते सत्संग च बौंह्दे गै निं सेई जन्नी आं। महात्मा होर मिगी औंदे आखा दे हे, मंत होर, "महाराज रुट्टी होई आए।" में आखेआ, "भ्राऽ मेरेआ, रुट्टी खलागा ते में उप्पर गै सेई जाना।" ते जिसलै रुट्टी दा रज्ज लग्गे दा होग ते फिर सलोना सलोना। ते इस करियै रुट्टी बाद च खागे। पर तुस भाई बड़े अभ्यासी होई गेदे ओ, क्योंकि 24 दिनें दा तुसेंगी अभ्यास होए दा, खाइयै बौह्ना, फिर परवाह कोई निं, फिर शामीं खाइयै जाना। तो में तां सना दा हा, में ते एह् गल्ल सोचा दा हा कि में बी की निं कुतै इस इलाके च गै डेरा लाई लैं ते बनी बनाई दी खां ते चुप्प करियै बेही र'वां, जि'यां तुस नंद लै दे। तो में गल्ल करा दा हा, गुरु गोरखनाथ ने आखेआ, "ओ भगता, की रोआ दा? साधु घर आए दे ते रोआ दा? खुश होना चाहिदा, साधु घर आए दे।" आखन लगा, "गुरु जी, तुस आए ओ ते हुन मिगी सेही होंदा कि मेरा दुख कटोई जाना ऐ।" संतें दा औना गै दुख कट्टने लेई होंदा। जिसलै संत थुआड़े घर जान ते समझ लैओ थुआड़ी बिपता कट्टन आए न, थुआड़े दुख कट्टन आए न महाराज जी। उन्नै आखेआ, "महाराज, तुस आए ओ, मिगी विश्वास होई गेआ कि मेरी बिपता कटोई जानी ऐ, बड़ा बड्डा संकट बनी गेआ मेरे उप्पर।" उन्नै आखेआ, "केह् संकट बनेआ?" उन्नै आखेआ, "महाराज, खूनी बादशाह रोज इक कत्ल करदा ऐ ते सवेरे नंबर मेरा ऐ।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखन लगा, "बगैर सूई, बगैर धागे, बगैर कैंची मेरा कुर्ता सी दे, मेरी पोशाक सी दे, नेईं ते सवेरे सिर तेरा तलवारी कन्नै कट्टी ओड़ङ।" ते महाराज जी दस्सो, बगैर सूई धागे कैंची दे कुर्ता बनदा ऐ? प्रभु, उ'ऐ चिंता मिगी लग्गी दी ऐ कि रात सवेरे मेरी मृत्यु होई जानी। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "चिंता निं कर।" दिक्खो किन्नी करनी कमाई दे महात्मा, महात्मे कोल दिक्खो केह् कुछ होंदा ऐ। सच्चें गै महात्मा गै स्हेई रब्ब ऐ महाराज, महात्मा गै स्हेई परमात्मा। में सच्च आखा, जो कुछ महात्मे कोलू मिली सकदा ऐ, ओह् कुतों निं मिली सकदा। उस्सै समें गुरु गोरखनाथ ने आखेआ, "जा बादशाह गी आख, आ पोशाक लेई जा।" महाराज जी, कमाई होवे ते केह् निं होंदा। जि'यां साढ़े जसवीर दास होर महंत बैठे दे न इत्थै, कमाई ऐ महाराज जी इंदी, एह् कमाई सामनै लब्भा दी ऐ, एह् कमाई सामनै लब्भा दी ऐ, एह् कमाई ऐ महाराज सामनै लब्भा दी, उंदी कमाई ऐ। जप करा दे न, तप करा दे न, मेहनत करा दे न, एह् उंदी मेहनत दा सारा चमत्कार ऐ महाराज। मी ते इ'नेंगी सिद्ध गोरिया आखूं, मी केह् लोड़ ऐ कि सिद्ध गोरिये सुआंखे तुप्पन जां, मेरे लेई इ'यै सिद्ध गोरिया। कैह्ली दादू आह्ली गल्ल, कैह्ली दादू संत ने आखेआ, दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत। ऊत होंदे मूर्ख लोक। मूर्खें दा कम्म होंदा मड़ियें पर मत्थे टेकने, ते गुरमुखें दा कम्म होंदा संतें दे चरणें च मत्था टेकना। जेह्ड़ा संतें दे चरणें च मत्था टेकदा, उसी तुरंत फल मिली जाना, अज्ज गै मिली जाना। ते मड़ियें अग्गें मत्था टेकियै खरे 12 सालें मिले। ते मैं सना दा हा, महाराज गुरु गोरखनाथ दी करनी कमाई, बावे सिद्ध गोरिया दा कल्याण होना हा, उस खूनी बादशाह गी रस्ता लब्भना हा। संत बंदे गी उस मिलदे न जिसलै बंदे दे उप्पर भगवान दी कृपा होवे। सच भी आखा दा, बिन हरि कृपा मिलु नहीं संता। संत मिलदे गै उसलै न जिसलै बंदे उप्पर रब दी कृपा होवे। उन्नै आखेआ, "बला बादशाह गी।" जिसलै महाराज जी पशाक बनी दी, ना कोई धागा, ना कोई कैंची, ना कोई सूई, ऐ मंत्र कन्नै, रिद्धि सिद्धि कन्नै पशाक बनी गेई महाराज जी। जिसलै बादशाह खूनी आया, खूनी बादशाह गी देन गेआ दर्ज पशाक, ते जिसलै उ'नें दिक्खेआ सच्चें गै सूई धागा नेईं लग्गे दा, खूनी बादशाह आखन लगा, "ओ दर्जिया, इद्धर आ, पैह्ले बहो। ओ सज्जना, इक गल्ल दस्स, एह् दस्स कि कु'न्न दित्ती ऐ तुगी पशाक, एह् तेरी सीती दी ऐ नेईं? एह् दस्स, कु'न्न दित्ती ऐ?" आखन लगा, "महाराज, मेरे घर गुरु महाराज आए दे न।" उ'न्नै आखेआ, "फिर मिगी बी हून गुरु महाराज दे चरणें च पजा। बस, मी गुरु गै तुप्पा दा हा, तेरे अग्गें मी इ'यै जेहा प्रश्न रक्खेआ हा। लेई चल मिगी बी गुरु महाराज कोल।" कु'न आखा दा? खूनी बादशाह। जिसलै खूनी बादशाह आया ते अग्गें गुरु गोरखनाथ बैठे दे महाराज जी, 1.25 लक्ख चेला कोल बैठे दा, ऐ माला फड़ी दी, राम राम जपा दे। उस्सा समें बाबा सिद्ध गोरिया जिसलै आया ना खूनी बादशाह, ते उस्सा समें गुरु गोरखनाथ दे चरणें गी प्रणाम कीती। केह् आखन लगा? आखन लगा, "गुरु जी, मिगी पशाक नहीं चाहिदी, मिगी गुरु चाहिदा हा। गुरु तुप्पने लेई में इ'यै ले क्वेश्चन करदा रेहा। मिगी नाम देओ ते मिगी बी रस्ते पाओ।" सिद्ध गोरिया आखा दा गुरु गोरखनाथ, इन्ना सौखा नाम नहीं है तुगी देई ओड़नी। पैह्ले जेह्ड़े पाप कीते दे ना, ओह् तपस्या करियै फूकने पौने ना। एह् कोई खेढ थोड़े ऐ कि नाम तुगी अज्ज गै तारी ओड़ग। उन्नै आखेआ, "नाम इन्ना सौखा थोड़े ऐ तुगी देई ओड़ां।" उन्नै आखेआ, "महाराज जी, किरपा करो।" उन्नै आखेआ, "फिर इ'यां कर, इत्थै बेही जा ते राम राम जप, शिव शिव जप, जिसलै मैं वापस आऊं ते तुगी औंदे होई नाम देंग।" महाराज जी, दिक्खो सिद्ध गोरिया दा हठ, गुरु दी आज्ञा दा पालन। जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करदा, उसी इस्सा जन्म च रब लभदा। महाराज जी, गुरु दी आज्ञा गै सब तो बड्डी सेवा ऐ। ते जित्थै गुरु गोरखनाथ बाबे सिद्ध गोरिया गी ब्हाली गेआ ना, बाबा सिद्ध गोरिया उत्थै बैठे दा रेहा। गुरु गोरखनाथ जमात लेइयै चली गे, 12 सालें बाद वापस आए ते बाबा सिद्ध गोरिया उत्थै गै बैठे दा रेहा जित्थै गुरु ब्हाली गेआ हा। मिट्टी होई गेई, बर्मी होई गेई उप्पर महाराज जी, बर्मी होई गेई, ढेरी बनी गेई मिट्टी दी उप्पर। बादशाह हा, नाम कोई इन्ना सौखा कि जेह्ड़ा यकदम लब्भी जाना ऐ। मिट्टी जम्मी गेई, बर्मी होई गेई। अज्ज खूनी बादशाह सिद्ध होई गेआ महाराज जी, सिद्ध बनी गेआ गुरु मंत्र गी जपी। जिसलै 12 सालें गुरु गोरखनाथ दी जमात फिर वापस आई ते अग्गें चेला बैठे दा, उप्पर बर्मी जम्मी दी, ते बर्मी दे विचों आवाज आवा दी, "राम, राम, राम।" उप्पर बर्मी ते बर्मी चों राम राम निकला दा। जित्थै ब्हालिया गुरु गोरखनाथ उत्थै बेही गेआ। साधु जित्थै बेही जंदे उस जगह गी तीर्थ जी, तीर्थ बड्डा नहीं, साधु बड्डा ऐ। इस करियै साधु गी कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। तो उस्सा समें महाराज जी जिसलै गुरु गोरखनाथ आए ते अग्गें बर्मी चों राम राम निकला दा। गुरु गोरखनाथ ने मिट्टी झाड़ी, बिच्चा कु'न निकलेआ? बिच्चा खूनी बादशाह नहीं निकलेआ, बिच्चा इक सिद्ध गोरिया निकलेआ। बोलो जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा। सच्चे दरबार की जय। ते बगैर गुरु दे थोड़े बनेआ, गुरु बगैर कोई नहीं बनदा। गुरु बनांदा ही जिसी बनांदा। उस्सा समें कारक औंदी ऐ, साढ़े श्याम पंडित जी गांदे ने, दिन शिवरात्रि दा। ते गुरु गोरखनाथ ने कन्न चीरेआ हा ते मुंदरां पाइयां। दिन शिवरात्रि दा हा, गुरु गोरखनाथ ने चेला बनाया सिद्ध गोरिया गी ते मुंदरां पाइयां। आखन लगा, "जा, उठ हून इत्थूं ते स्वांखे डेरा ला। इत्थूं उठ ते कुत्थै डेरा ला? स्वांखे डेरा ला।" धरती धरती चलेआ बाबा, बिच सगैड़ा दे आई। एह् जेह्ड़े सिद्ध लोक होंदे ना, एह् महाराज जी कोई बी रूप अपना बनाई लैंदे न। एह् जेह्ड़े सिद्ध लोक होंदे न, जेह्ड़े इच्छाधारी नाग होंदे न, एह् कोई बी रूप बनाई लैंदे न। सिद्ध होई गेदा हा। सिद्ध मतलब कि उस मंत्र गी उन्नै सिद्ध करी लेआ, जेह्ड़ा गुरु महाराज ने दित्ता। धरती धरती चलेआ बाबा, बिच सलैड़ा दे आई। ओह् खूनी बादशाह योगी बनी गेआ, संत बनी गेआ, फकीर बनी गेआ। धरती धरती जिसलै चलेआ ओह् ते फिर नाग बनियै चलेआ होना। नाग गै धरती दे थल्ले चलदे न। एह् जेह्ड़े सिद्ध लोक होंदे, नाग बी बनी जंदे, पक्षी बी बनी जंदे, मनुक्ख बी बनी जंदे, जानवर बी बनी जंदे। सिद्ध ते होए। एह् साढ़े धमाले इक बाबा होंदा रेहा। ते महाराज जी, ओह् राती मौके कुसै गी अंदर नहीं औन दिंदा। ते जिसलै इक अद्धी बारी आर्मी आह्लें जाइयै दिक्खेआ ते कुतै ओह् सूर बनी गेदा होंदा हा, कुतै घोड़ा बनी गेदा होंदा हा। सिद्ध हे भाई, सिद्ध ते होए। ओह् जिसलै धरती धरती चलेआ होग बाबा सिद्ध गोरिया, ते मनुक्ख बनियै थोड़ी चलेआ हा, उसलै नाग बनियै चलेआ हा ओह्। धरतो धरती चलदा बाबा ते बिच सलैड़ा दे आई। ते सलैड़ा दे उप्पर इक खूह् ऐ, अज्ज बी उत्थै बाबे सिद्ध गोरिया दी जगह ऐ। ते उत्थै खूहा उप्पर कुछ जनानियां पानी भरा दियां हां। ते महाराज जी, खूहा दे बिच्चा बड़ा सोह्ना बाबा निकलेआ, बड़ा सुंदर बाबा निकलेआ। जि'यां थुआड़े इस खदेपर दे बिच बाबा जसबीर दास निकले, एह् बी सिद्ध न महाराज जी, एह् बी सिद्ध न। बड़े अच्छे संत न, बहुत अच्छे। तुसें परमात्मा ने ऐसे साधु देई ओड़े न, तुसें बस इंदा लड़ फड़ियै रक्खना ते सेवा करनी, सेवा करियै तुसें बेड़ा पार करी लैना। किड्डी किड्डी दूरा अच्छे अच्छे संत बलाइयै तुसें गी सैल सैल भगवान दियां गल्लां सनांदे न। इ'यै लेआ तुसें गी संत कुत्थूं लब्भना महाराज जी? इ'यै लेआ साधु कुत्थूं लब्भना ऐ? इ'यै लेह् साधु बड़े घट्ट होंदे न, बड़े घट्ट। बस तुसें इ'यै गाना, केह् गाना? लड़ फड़ेआ तेरा बाबा, हुन छड्डेआ नियो जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नियो जाना। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां। पिच्छे हटेआ नियो जांदा। लड़ फड़ेआ तेरा बाबा, हुन छड्डेआ नियो जांदा। लड़ फड़ेआ तेरा बाबा। दे। स्हेई गल्ल आखा दे साढ़े महात्मा होर, जेह्ड़ी रुट्टी खाद्धी ओह्दा मुल्ल चुकाओ ताड़ी मारी। महाराज जी, ताड़ी मारने कन्नै पाप नठदे न, नठाओ पापें गी। केह् आखना? ओ पापो, उत्थै जाओ जेह्ड़े लोक एसी अग्गें सुत्ते दे न। एह् गल्ल बी, ताड़ी मारगे ते पाप नट्ठङन। ते पापें गी, पाप तुसेंगी पुच्छा दे न, अस जाचै कुत्थै तुसेंगी छोड़ियै? ते तुसें केह् आखना? पापो, उत्थै जाओ जेह्ड़े एसी अग्गें सुत्ते दे न। लड़ पड़े भाई, इक गल्ल मेरी दस्सो। हून एह् दो चेले बेचारे नच्चा दे हे, दोए बुड्ढे अग्गें बैठे दे। ते बाबे ने रंगे दे बाला मर्दाना, हैं? सदा बलवंत। बाला मर्दाना गै गुरु नानक कन्नै चले ते गुरु अर्जन देव कन्नै सदा बलवंत चले। ते बाबे जसवीर दास कन्नै दोए बुड्ढे आई गे। नच्चा दे हे। हून तुस आखदे ओ भी इ'नेंगी शुगर औग, शुगर ने मरोना इं'दे कोला बी निं ऐ। पैह्लें दस्सो, शुगर आह्ला कचुंबड़ निं कड्ढी ओड़ङन एह् नच्ची नच्चियै। शुगर बी उ'नें लोकें अंदर आंदी जेह्ड़े खट्टें पर बिलदे रौंह्दे, जि'नें बैड्ड नींदे करी ओड़े दे, डूंह्गे करी ओड़े दे, बैड्ड बी बसोआ दे होने। ते शुकर ऐ कुतै जसवीर दास ने 24 दिन सानू बसवाई ओड़ेआ। एड्डे एड्डे डूंह्गे करी ओड़े दे, क्वांटल क्वांटल भार पाइयै। तो मी तां आखा दा हा, एह् दोए बाबे नच्चा दे हे, हून इ'नेंगी तुस आखो कि बीपी ऐ। मी कोई 10-12 दिन पैह्ले उत्थै नगर सतवाह् करा दा हा। ते इ'यां सिद्धा जेहा ग्रां, जि'यां एह् ग्रां, ते जेह्दे घर जाना, तुसेंगी पता, 10-12 प्लेटां अग्गें आई जानियां। कोई दुहाने दी, कोई खक्खड़ियें दी, कोई अम्बें दी, कोई बड़ियां आइटमां होंदियां संतें अग्गें। ते महाराज जी, में सोचेआ कि जे कुसै दे घर खाओ नेईं ते लोकें गी यकीन निं होंदा। लोक आखदे, "एह् संत हैनी।" ते प्लेटां खाल्ली होई जान ते लोक आखदे, "एह् संत खरा ऐ।" में सोचेआ, हून मी ते खाई निं सकदा, पर एह् प्लेटां कु'न खाल्ली करे? दो बुड्ढे उत्थै डंगर चारदे हे। एह् 10-12 दिन दी गल्ल। दो बुड्ढे मेहियां चारदे डंगर, मरड़ बुड्ढे। में उ'नें दौनें आखेआ, महां, "तुस इ'यां करा करेओ भई, केह् करदे ओ, अस डंगर चारने आं।" ते महां, "किन्ने बजे घर औंदे ओ?" आखन लगे, "6 बजे।" महां, "तुसें कल्ला कोलू 5 बजे आई जाना।" आखन लगे, "ओह् केह् गल्ल?" में आखेआ, "पंज सत्त घर रोज चरण पाने होंदे न, ते जेह्ड़ियां मेरे कन्नै सोडा, बर्फी, अम्ब, काजू, बदाम, ओह् तुसें चट्टी ओड़ने।" ते लोक खुश होई जान। आखन लगे, "शास्त्री, मजा निं आई जा जे तूं एह् कम्म करी ओड़ें, अस पुज्जी जा करगे।" ओह् महाराज बुड्ढे 4:45 बजे पुज्जी जंदे रेह्। जेह्दे घर जाना, प्लेटां उ'नें इ'यां प्लेट फड़नी, ते इ'यां प्लेट फड़ी ते लुक्की ओड़नी। इक दाना निं बिच रैह्न देना। इक दिन उं'दे में फोटो बी खिच्चे दे न। इक दिन में पुच्छेआ, महां, "बाबा, कोई शुगर, कोई बीपी?" आखन लगा, "ओह् होंदी केह् ऐ? ओह् होंदी केह् ऐ?" में आखेआ, "गल्ल बी स्हेई ऐ, थुआढ़े पिच्छे शुगर, बीपी ने, जित्थै मेहियें पिच्छे फिरा दे ओ, मरोना धुप्पा च शुगर ने ते बीपी ने। शुगर, बीपी ते उ'नेंगी फड़ा दे जेह्ड़े अंदर पुट्ठे पेदे न। थुआढ़े पिच्छे मरोइयै ते तुसें डंगरें पिच्छे फिरी फिरी शुगर गी बी मारी ओड़गे ओ। शुगर लोकें गी मारा दी, पर इ'यै ले बुड्ढे शुगरा गी मारी ओड़दे।" तो में तां सना दा हा, ते उस बेस उप्पर में तां, मिगी गल्ल इक चेता आई गेई हून। इक ग्रां च में सतवाह् करा दा हा, इ'यै म्हीना 4 जून, जून ऐ ना एह्? अज्ज बी 4 ऐ ते 4 गै जून दी गल्ल ऐ। ते 2 साल पैह्लें किन्नी गर्मी होंदी अजकल, बड़ी गर्मी होंदी दिनें। इक जनानी आखन लगी, "महाराज जी, चरण पाओ।" में आखेआ, "कोई निं, कल पागे।" जिसलै कल होआ, आखन लगी, "महाराज, तुसें कल चरण आह्ला आखेआ।" महां, "पान्ने आं, चलो।" जिसलै घर गे ना, जनानी गी चाऽ चढ़ी गेआ, मेरे घर भगवान आया। उन्न एड्डी बड़ी काजुएं दी प्लेट फ्राई कीती दी, लून लाए दा, एड्डी प्लेट मेरे अग्गें, बैड्डा अग्गें धरी। आखन लगी, "महाराज, तुस मूंह सूंह मारो ते में दुद्ध गर्म करी आन्नी आं।" रसोई इन्नी दूर ही जिन्नी बावे दी रसोई ऐ। में जिसलै दो काजू मूंहा च पाए ना, बड़ा सोआद आया। उ'नें काजुएं च मिगी ञ्याणे लब्भन लगी पे अपने। में आखेआ, "एह् काजू कदें घर लेई जां ञ्याणे वास्तै ते मजा आई जा।" टब्बर गै बंदे कोलू पाप करवांदा जिसलै करवांदा, एह् चेता रक्खेओ। हर बंदा टब्बरा लेई पाप करा दा ना, टब्बरा लेई गै करदा बंदा। में आखेआ, "काजू कदें घर लेई जां ञ्याणे लेई।" में दिक्खेआ आस्सै पास्सै कोई दिक्खा दा ते निं ऐ, ओह् रसोई च हे जनानी। में दोए मुट्ठां भरियां ते बोझे भरी ले। ते इक काजू रैह्न दित्ता प्लेट च, सिर्फ उसी प्रसाद देने वास्तै। बाकी में बोझा भरी लेआ, उप्परा मारी लेई में बुक्कल, इ'यै लेई बुक्कल मारियै ते गेआ बेही। में सोचेआ, हून नट्ठां इत्थूं। ते रंग इक उड्डे दा ते इक जाए, काला स्याह् रंग होए दा। जिसलै बंदे कोल कोई चोरी होवे, ओह्दा मूंह ते दिक्खेओ कि'यै लेहा होंदा। दिक्खेओ हां कुतै, तुस बी कुतै चोरी करगे ओ ना, ते शीशे च मूंह दिक्खेओ, काला स्याह् होए दा होंदा। ते जिस दिन तुस कोई पुन्न करगे ओ, खरा कम्म करगे ओ, चेहरा थुआढ़ा खिले दा होग महाराज। अच्छे कर्म बंदे दे चेहरे उप्पर नूर लेआंदे ते भैड़े कर्म बंदे दे चेहरे गी काला स्याह् करी ओड़दे। मेरा चेहरा काला स्याह् होई गेआ, क्योंकि बोझे भरे दे, चोरी कीती दी। ते मन बड़ा डाढा महाराज। बस एह् साधु लोक मना गी गै सामने। रंग उड्डी गेदा, में सोचा हून निकलां इत्थूं। निकलना कुत्थूं, अजें निकलने दी त्यारी करा दा हा ते 10-12 जनानियां होर आई गेइयां ते बेही गेइयां, आखन लगियां, "महाराज होर आए दे, चलो दर्शन करी लैओ।" में आखेआ, "हून कुद्धरै गी जागा तूं?" उ'नें मारी लेआ घेरा उत्थै मिगी। इन्ने चिरै ओह् जनानी दुद्ध लेइयै आखन लगी, "महाराज, प्लेट खाल्ली करी ओड़ी, एड्डी प्लेट खाई ओड़ी।" में आखेआ, "आहो, खाई ओड़ी, भुक्ख लग्गी।" ते भरे दे हे बोझे, उप्परा मारी दी बुक्कल, ते रंग काला स्याह्, ते कुतै बोझे निं फड़ी लैन। चोरी कीती दी ही। इन्ने चिरै गी केह् होआ, इक जनानी बोली, आखन लगी, "महाराज, बड़ी गर्मी पवा दी, बुक्कल खोह्ली ओड़ो हां।" ते बुक्कला कन्नै बी बोझे संभाले दे। आखन लगी, "महाराज, बड़ी गर्मी पवा दी, बुक्कल खोह्ली ओड़ो।" में आखेआ, "नेईं, नेईं, मिगी आदत ऐ बुक्कल मारने दी।" ते संभाले दे हे बोझे। महाराज जी, ओह् जनानी गेई, ओह् इक प्लेट होर लेई आई। आखन लगी, "शुक्र ऐ भगवान दी, खाओ ते मेरे अंदरा मिगी कोई चीज निखरे, आत्मा मेरी निखरे।" ओ मूर्खा, एह् बचैरी तुगी गुरु मन्ना दी, भगवान मन्ना दी, ते तूं एह्दे घर चोरियां करा दा। चंगा भगवान आ तूं। में केह् कीता कि जिसलै सारा अंदर भरोए दा हा लोकें कन्नै, में आखेआ, "भई, में भैन मेरिये तेरे घर इक चोरी कीती।" आखन लगी, "महाराज, इ'यां शर्मिंदे निं करो, तुस थोड़े चोरी करदे ओ, तुस ते संत ओ।" में आखेआ, "में कीती ऐ, मिगी पता ना में कीती दी ऐ।" आखन लगी, "महाराज, इ'यां निं आखो।" में आखेआ, "कीती ऐ, केह् चोरी कीती?" में बुक्कल तुआरी, महां, "बोझे चैक करो।" जिसलै दिक्खेआ ते काजुएं कन्नै भरे दे। महां, "में एह् तेरे घर चोरी कीती।" आखन लगी, "नेईं महाराज जी, एह् चोरी थोड़ी होंदी खाने पीने आह्ली चीजा दी।" में आखेआ, "तूं ते नेईं मन्न, पर मिगी पता में कीती दी ऐ।" महाराज जी, एह् मन जेह्ड़ा ना, एह् बड़ा डाढा ई महाराज, इसी फड़ना चाहिदा इंसान। अदुआं दा एह् ऐ कि मेरा मन मेरे कोल डरदा बड़ा। इसी पता में गलत करङ ते में लोकें गी सनाई ओड़ना। अदुआं दा एह् गलत करदा गै नेईं। ते जे में इसी ढिल्ल देई ओड़दा कदें, जे इसी में ढिल्ल देई ओड़दा ते अज्ज ओह् काजू चुक्का दा हा, कल इ'न्न कुसै दा लमारी दा ताला बी भन्नना। इसी खु'ल्ल निं देनी ऐ, इस मना गी कदें खु'ल्ल निं देनी। बस जेह्ड़ा मन उप्पर कंट्रोल करी जा, ओह् साधु बनी। पक्की गल्ल ही महाराज, साधु अपने मन उप्पर कंट्रोल करदा। साधु कुसै गी निं सुधारदा, साधु सारे जीवन च अपने आप गी सुधारदा ऐ। ओह्दे कन्नै जेह्ड़ा जेह्ड़ा जुड़दा जंदा, ओह् बी सुधरदा जंदा। साधु ते अपने आप दा कल्याण करन आए दा महाराज जी, ओह् ते अपने आप दा भला करन आए दा। तो मैं सना दा हा, तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ए। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ए। इक गल्ल होर ऐ, साढ़े साउंड मास्टर कस्तूरी। बराबर दी कोई साउंड नेईं लाई सकदा। एह्दे नां दी बी इक ताड़ी मारी ओड़ो। एह् पैह्लें औंदे बैठे दा हा ना, में आखेआ खरे घरै गी जली गेदा ऐ। साढ़े कस्तूरी जी साउंड मास्टर, बहुत बधिया साउंड। साउंड होवे ते सत्संग होंदा महाराज जी, साउंड नेईं ते सत्संग कैह्दा? तो बड़ा अच्छा इसी सैटिंग करने दी जाच ऐ। कैली कि बड़ा पराना मेरे कन्नै चलदा आया, इसी पता ऐ महाराज कुत्थै बोलदे न। नेईं ते होर कुतै जाओ ते चीकां गै बजदियां रौंह्दियां न, पर इसी पता ऐ जिसलै बौंह्दा इक जगह सैट्ट करदा ऐ, मजा बन्नी ओड़दा ऐ। जय हो, ताड़ी मारी। बिगड़ी तस्वीरां नूं तुसी आप सवार देओ। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवार देओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लंघा देओ। दे के किश्ती नूं तुसी पार लंघा देओ। ओह्दा जीना खुशहाली जेह्ड़ा चरनां च लग जांदा। ओह्दा जीना खुशहाली जेह्ड़ा चरनां च लग जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, ते हट्टेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से श्री राधे। बोलो शंकर भगवान। हां, तो में सना दा हा, केह् सना दा हा, भुल्ली गेआ। में महात्मा गी पुच्छा दा हा, तुसें ते खाई लेदी ऐ ते में खानी ऐ अजें। ऐसा निं होऐ मेरे बारी मुक्की जाए माता। हैं? तो में गल्ल करा दा हा, महाराज दी गल्ल करा दा कि गुरु गोरखनाथ मिले, खूनी बादशाह, बादशाह निं रेहा, सिद्ध बनी गुरु किरपा करी। अज्ज थुआड़े सामने ऐ महाराज, जित्थे जित्थे सिद्ध बैठे दा ऐ, उत्थे उत्थे गै मेले लग्गे दे। हैं? तो में तां सना दा हा कि उ'ऐ बाबा सिद्ध गोरिया जिन्न महाराज जी जींदे समाधि लेई दी ऐ, जेह्दे स्थान उप्पर तुस बैठे दे ओ, उ'ऐ बाबा सिद्ध गोरिया मंत्र जपियै कालियां गवां लाल करी ओड़नियां ते लाल गवां चिट्टियां करी ओड़नियां महाराज। दिक्खो मंत्र दा कमाल। उ'ऐ बाबा जित्थे झोली टंगी, चिमटा टंगेआ, सुक्के दा बाड़ हरा होई गेआ। सुक्के दा बाड़ हरा होई गेआ। सुक्के दा बाड़ झोली टंगदे हरा होई गेआ महाराज जी। दिक्खो कमाई साधुएं दी। एह् चिमटा निं क्यों कि जेह्ड़ा महात्मा हुंदे कोल चिमटा कोई माड़ी जेही चीज ऐ। एह् जेह्ड़ा महात्मा हुंदे कोल चिमटा ऐ, इ'यै चिमटा गुरु गोरखनाथ ने सिद्ध गोरिया गी दित्ता। कमाल चिमटे दा महाराज जी। ते महात्मा हुंदे कोल बी चिमटा हुंदा। बस चिमटा जेह्दे सिरा परा फिरी गेआ, ओह्दा कल्याण होई। ते बाबे दा बी चिमटा मशहूर। साढ़े गुरु गोरखनाथ दा इक मंत्र ऐ, सांबर मंत्र हुंदा, बड़ा सुंदर ऐ। उन्नै आखे दा, "उठे चिमटा, बैठे चिमटा, गांव गांव, नगर नगर, लख जगाए चिमटा, अल्लाह राम जपाए चिमटा, भूत प्रेत पिशाच निकट ना आए चिमटा।" हैं? चिमटे दा कमाल दिक्खो। चिमटा केह् चीज ऐ? ओह् महात्मा हुंदे, चिमटा निं सोचेओ कि चिमटा खरे चंगैरियां फड़ने आह्ला ऐ। इस चिमटे दा मंत्र गुरु गोरखनाथ दा, उठे चिमटा, जि'यां चिमटा उठदा ऐ, उठे चिमटा, बैठे चिमटा, नगर नगर, गांव गांव, लख जगाए चिमटा। अल्लाह राम जपाए चिमटा, भूत प्रेत पिशाच निकट ना आए चिमटा। एह् गंदियां चीजां चिमटे दा निकट निं औंदियां। आदेश गुरु का, लख निरंजन, लख निरंजन, लख निरंजन। गुरु गोरखनाथ ने चिमटा मंत्र पढ़ियै कुसा दे उप्पर घुमाई ओड़ो ते बंदा जिड्डा मर्जी जिन्न चंबड़े दा होवे, भूत प्रेत चंबड़े दा होवे, उसी शांत होई। बस इ'यै चिमटे दा कमाल। तो मैं तां सना दा हा महाराज दी गल्ल। पैह्ले इक भजन साढ़े शास्त्री होर गाङन, फिर इक भजन मैं गाङ ते फिर छुट्टी करने आं, क्योंकि तुसें सवेरे सारे दिन कम्म करना होंदा। तो महात्मा होर ते आखा दे न कि मेरे आह्ला खु'ल्ला ऐ। एह् संत लोक होंदे न कि मिगी पता ऐ कि तुस घ्रिस्ती लोक ओ, घरें च 100 कम्म करने पौंदे न सवेरे, ते भाना लग्गी जा ते खरे कल तुस उट्ठो गै नेईं, डंगर भुक्खे रौह्न। इस करियै भन्न बी बड़ा भैड़ा होंदा, भन्न बी नेईं लग्गना चाहिदा। नींदरे दा भन्न भैड़ा होंदा, जां गलत आखा दा में? तो मैं सना दा हा, इक बारी मेला जि'यां चला दा, इ'यां मेले बिच चली गे दो भ्राऽ, रामू ते सामू। जि'यां एह् दो बुड्ढे न बेचारे, उं'दा नांऽ हा रामू ते सामू। चली गे मेले च, जि'यां तुस इत्थै मेले च आए दे, ते ओह् खंदे हे दोए जलेबियां। एह् बी खरा महात्मा ने अज्ज जलेबियां निं लाई दियां। तो जलेबियां खंदे हे ते बड़े, जिल्ले कुतै जलेबियां बनदे दिखदे हे ते दौनें दे मूंहां चों गड़बा गड़बा पानी बगी जंदा। जिल्ले मेले च गे, जलेबियां बना दियां ते जलेबियां जेह्ड़े बना दे होंदे, जिल्ले बंदा उं'दे अल दिक्खे ते ओह् मता चुक्की चुक्कियै फेरदे। ते महाराज जी, ओह् कोई गुजरी गेई ना, महाराज सनांदे हे, शास्त्री महाराज, कोई गुजरी गेई ते उसी नेईं ही पता कि इसी जलेबी आखदे न। गुजरी गी नेईं ही पता कि इसी जलेबी आखदे न। ते दुकानदारै गी आखन लगी, "ओ मुंडो, एह् देआं।" ओह् आखन लगा, "केह्, पकौड़े जां केह्?" ते पता नेईं ही कि इसी जलेबी आखदे न। "केह् देआं?" आखन लगी, "ओह् देओ जेह्ड़ा फिर फिर के हग्गेओ।" मेरा आखना भाव ऐ, इ'यै नेह् दो बुड्ढे चली गे मेले च। मेले च चली गे ते जिसलै जलेबियां बना दियां हियां ते रामू इक दा नांऽ हा ते इक दा नांऽ सामू हा। रामू आखन लगा, "ओ सामू, हां, ओ इद्धर मार झांकी, जलेबियां बना दियां।" आखा, "मिगी बी लब्भा दियां, पर गोजे च पैसे है निं, करां केह्? इस करियै में पिट्ठ करी ओड़ी दी ऐ इद्धर। पैसे होन ते जलेबियां अल मूंह होंदा।" आखन लगा, "भई मेरे कोला निं ओह् रौह्न होआ दा।" ते आखन लगा, "भ्रा, फिर तेरे कोल पैसे होने?" आखन लगा, "निं ऐ, ते मी खान लगा ई।" सामू आखन लगा, "कि'यां खागा? मां पैसे दिंदे मंगग ते कुत्थूं देगे?" आखन लगा, "दिखदे रहो, मी कि'यां खन्ना।" रामू ने आखेआ, "ओए, जलेबियां कि'यां किलो न एह्?" आखन लगा, "100 रपेआ किलो।" आखन लगा, "पा हां 2 किलो जरा।" ते पैसा इक बी गोजे च नेईं। 2 किलो पुआइयां ते बेही गेआ टेबला पर। सामू गी चंगाई चंगाइयै खान लगी पेआ। सामू ने सोचेआ, "भई पैसे ते एह्दे कोल बी हैनी, पर जलेबियां खाई गेआ ते मी की रेही गेआ? चलो, जेह्ड़ा एह्दा हाल होग, ओह् मेरा बी होग।" ते इ'यै ले दोए मलंग हन। सामू आखन लगा, "मेरियां बी पा 2 किलो एह्।" पैसे तां उ'न्नै कोला निं, पैसे ते बाद च देने होंदे, पैह्लें खाना होंदा। रामू ने खाद्धियां, हत्थ पैर मूंह धोता ते सामू अजें खान लगा। हत्थ मूंह धोइयै परना पाया मूंढे ते चली पेआ। दुकानदार आखन लगा, "ओ भ्रा मेरेआ, बौह्नी दा टैम ऐ, पैसे ते देई जा।" आखन लगा, "ओ कैसा पागल बंदा ऐ, तूं मुफ्त जलेबियां दित्तियां मिगी, पैसे तुगी पैह्लें निं देई ओड़े मिगी?" आखन लगा, "यार, तूं कैसी गल्ल करा दा, नेईं दित्ते?" ओह् आखन लगा, "में दित्ते।" हून त्रीया बंदा होंदा ते कोई फैसला करदा। ओह् आखा दा, "में दित्ते," ओह् आखा दा, "नेईं दित्ते।" दौनें दी बैह्स होई गेई, सारा म्हल्ला कट्ठा होई गेआ, दुकानदार कट्ठे होई गे। आखन लगे, "लड़ा दे कैह्ली?" ओह् आखन लगा, "यार, 2 किलो जलेबियां लेइयै 200 रपेऽ दी बौह्नी करनी ही ते खाइयै ते जा दा।" ते सामू अजें अंदर खा दा हा। ओह् दिक्खा दा हा भी एह् केह् करदा भला, जेह्ड़ा एह् करग ओह् मी करग। खाई ते लेई, ओह् ढिड्डा च थोड़े कड्ढनियां। जिसलै अंदर चीज चली गेई ते केह् करी लैग कोई? में तुसेंगी दस्सां, थुआढ़ा बी मन करे ते खाई लैनी, पैसे ते बाद च दी रेही ना गल्ल। महाराज, जिसलै ओह् लड़ी पे, सारे दुकानदार कट्ठे होए, आखन लगे, "यार," दुकानदार आखन लगा, "नेईं दित्ते," ओह् आखन लगा, "दित्ते।" ओह् आखन लगा, "कोई त्रीया बंदा है ही जिसलै इ'नें दित्ते हे?" दुकानदार आखन लगा, "ओह् जेह्ड़ा बंदा अंदर खा दा ना, ओह् है ही दिक्खा दा।" ते इन्ने चिरै च सामू ने बी जलेबियां खाद्धियां, हत्थ मूंह धोता ते आखन लगा, "ओ भ्रा मेरेआ, मी ते उ'आं देई ओड़े दे ना।" दुकानदारा ने सोचेआ, जे मी आखेआ ते इन्न बी निं दित्ते ते झूठा मी होई जाना। उन्न आखेआ, "इक दे गै थ्होई जान।" आखन लगा, "आहो, आहो, तूं देई ओड़े दे न।" ओह् ते गेआ चली। हून ओह् जेह्ड़े सारे दुकानदार, ओह् आखन लगे, "इद्धर आ यार, तूं गै फैसला करी सकना, क्योंकि उसलै तूं गै हे।" दुकानदार आखन लगा, "इ'नें नेईं दित्ते," ओह् आखन लगा, "दित्ते।" आखन लगा, "तूं उत्थै हे, तुगी गीता दी कसम लग्गे कि रामू ने जलेबियें कोल खाद्धे ते पैसे दित्ते हे?" सामू आखन लगा, "गीता दी कसम ऐ, जि'यै ले मी दित्ते, इ'यै ले इ'न्नै दित्ते।" एह् बड़ी गल्ल स्हेई ऐ। ते ओह्दे आह्ला ते उ'न्नै पैह्लें आखे दा हा कि तूं देई ओड़े दे न। दौनें अपने रज्ज लाया ते घरा गी टुरी गे। हैं? ते पैसा बी कोई निं ते खाइयै बी I गे। इस करियै में तां सना दा हा कि इक भजन हून साढ़े शास्त्री होर सनाङन, पंजाब दे संजय शास्त्री जी, "नी टुर जाना माए हारां वाले दे नाल।" ते फिर इक मी गाना ते छुट्टी करनी ऐ, क्योंकि रोज तुसें सुनना होंदा। हरि ओम। जय श्री राम। थोड़ी आवाज दो। श्री राधे। हरि ओम नारायण श्री राधे। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, धीए जान न देवां हारां वाले दे नाल, धीए जान न देवां हारां वाले दे नाल। श्री राधे हरि बोल, जय हो। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। कलेजे पीड़। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। माए उठी कलेजे पीड़। कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे। जय हो। श्री राधे। जय हो। माए, श्याम बनाई लै अपना। ओइयो नब्ज पछाने राधा वाला मेरा श्याम, ओइयो नब्ज पछाने राधा वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए आली वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे हरि बोल। जय हो। नी सुन मेरी धीए बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धीए बाबल तेरा अनजान। बाबल मेरा अनजान। जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां हारां वाले दे नाल, धीए जान न देवां हारां वाले दे नाल। नी सुन मेरी ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। सुन मेरी ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। एह् भाव ऐ, मीराबाई दी मां उसी रोका दी ऐ कि असें राजे होने आं, भक्ति करना साढ़ा कम्म नेईं ऐ। एह् साधु ब्राह्मणों दा कम्म होंदा भक्ति करना। ते मीराबाई केह् आखा दी ऐ? आखन लगी, मां, तेरी सोच बड़ी निक्की ऐ हल्ले। अपने पिता गी आखदी ऐ कि श्याम सुंदर मेरा प्रीतम ऐ, मेरा घरै आह्ला ऐ। ते सारे लोक उसी गल्लां लांदे हे, पागल होई गेदी ऐ। ते उन्न आखेआ, नी सुन मेरी ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। ओइयो नब्ज पछाने राधा वाला मेरा श्याम। राधे। पछाने राधा वाला मेरा श्याम, मैं तुर जाना माए नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल, जय हो। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। श्री राधे। नी सुन मेरी ए माए, मंदड़े बोल ना बोल। मेरी माए, मंदड़े ना बोल तू बोल। नी सुन मेरी ए माए, मंदड़े बोल ना बोल। बोल तू बोल। नी सुन मेरी ए माए, मंदड़े बोल ना बोल। बोल। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। बोलिए शंकर भगवान। भगवान की जय। हरि ओम महाराज। तो खैर, में सोचेआ टैम ज्यादा होई गेदा, पर अजे 12 नों बज्जे। तो में सना दा हा कि इक बारी घनश्याम होर बेचारे साढ़े बिच नहीं हैन, बड़ा अच्छा कीर्तन सत्संग करदे। लेई दी होंदी केइयें बुड्ढियें, ओह् पैह्लें गै अंदर लस्स करियै ब्हाली दियां होंदियां। बाह्रा ग्रुप आंदा, अंदर आह्ला रड़ी जंदा, 5-7 मिंट घोल भलूंगा होंदा ते जाओ। तो में तां सना दा हा कि महाराज जी कथा सनांदे हे, आखदे हे, "भूंडा दा संग नहीं करना, मधुमक्खी दा संग करना।" भूंडा दा संग नहीं करना। संत श्री द्वारका नाथ शास्त्री बलोतरे च उ'नें कथा सनाई ही, मिगी अज्ज बी चेता ऐ। ओह् आखदे, "भूंडा दा संग नहीं करना, मधुमक्खी दा संग करना।" उ'नें गल्ल सनाई ही कि इक बारी इस पासे दा भूंडा आवा दा हा उड़दा, इद्धरा मधुमक्खी आवा दी ही। ते शास्त्री महाराज ने गल्ल सनाई, उं'दी सनाई दी में तुसेंगी सनान लगा। दौनें दी टक्कर होई। भूंडा, पैह्लें मिगी दस्सो कि भूंडा दा तुसेंगी पता ऐ होंदा की लेआ? पता होग तो कथा समझ औनी। भूंड होंदा काला जेहा, ओह् गोहे बिच होंदा सरगाड़ें च, बड़ी सूंकर होंदी ओह्दी, इ'यां भूं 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 करदा ऐ ना, दिक्खे दा ना, गोहे बिच होंदा। ते मधुमक्खी ओह् जेह्ड़ी शैह्द बनांदी। इद्धरा मधुमक्खी आवा दी ही, इद्धरा भूंड आवा दा हा, दौनें दी टक्कर होई। जिसलै दौनें दी टक्कर होई ते भूंड बेहोश होइयै डिग्गी पेआ। भूंडा दा शरीर बड़ा बड्डा होंदा, पर अंदरा खोखला होंदा। जि'यां कोई फुल्ले दा बंदा होवे। नानक नगर करा दा हा में सतवाह जम्मू, ते उत्थै लग्गे दे हे सोहे। तुस ते ख'ल्ल बैठे दे, बड़ी टाटा पर बैठे दे। उत्थै सोहे लग्गे दे ते एसी लग्गे दे, जेह्ड़े जिन्न औना उ'नें ड्रम कीती सोहे पर पौना। हैं? सारे महाराज इ'यां फुल्ले दे। ते जिस दिन कृष्ण जन्म हा, मी गाई ओड़ेआ कमली शाम नच्चने आह्ला भजन। ते नच्चने आह्ला भजन गाया ते इक बुड्ढी उठी, ओह्दे कन्नै पंज सत्त होर उठी पेइयां। नचदियां नचदियां 10-12 उठी पेइयां, इक डिग्गी ते सारियां गै डिग्गी पेइयां। कृष्ण जन्म कुत्थूं मनाना, उ'नें गै चुकदे टैम होई गेआ। ते भूंड डिग्गी पेआ बेहोश होई। मधुमक्खी ने सोचेआ, मेरे कन्नै टक्कर लग्गी ऐ बेचारे दी, बेहोश होई गेई। हून मेरा फर्ज बनदा इसी पानी पलैना ते होशा च लेआना। एह् महाराज कथा सनांदे, द्वारका महाराज। हून मेरा फर्ज ऐ इसी होशा च लेआना। मधुमक्खी ने पानी लेआ ते भूंडा दे मुंहा च पाया। भूंडा गी होश आई, हूं हूं करन लगी पेआ, आखन लगा, "मैं बदला लैना।" भूंड केह् आखा दा, "मैं बदला लैना।" मधुमक्खी आखा दी, "भूंडा, बदले च कक्ख नहीं रक्खे दा। जेह्ड़ा मजा प्रेम बिच ऐ, ओह् बदले च नहीं। जेह्ड़ा मजा प्रेम बिच ऐ, ओह् बदले च नहीं।" संत प्रेम सखांदे न महाराज, संत प्रेम सखांदे। आखन लगा, "नहीं, मैं बदला लैना।" मधुमक्खी ने आखेआ, "यार, बदले च केह् लब्भग? दुश्मनी च कोई मजा? दुश्मनी च ते उम्र घटदी बंदे दी। जिन्ना बंदे दा बैर बरोध मता होग, इन्नी उम्र घटग। एह् पक्की गल्ल ऐ। जिन्ना बैर बरोध ज्यादा होग, इन्नी उम्र घट्ट होंदी।" इस करियै अपने घरा गी स्वर्ग बनाना पौंदा। बैर बरोध गी खत्म करियै केह् लेइयै जाना ऐ? थोड़ी जेही जिंदगी ऐ, सैल जीइयै जाना। अज्ज लोक बैर बरोध बड़ा करदे, ओह्दे कन्नै बमारियां लग्गी जंदियां। बैर बरोध कन्नै गै रोग लगदे बंदे। इस करियै संत की तंदरुस्त होंदे, संत बैर बरोध नहीं करदे, संत प्रेम सखांदे। तो आखदे उस्सै समें मधुमक्खी आखा दी, "भूंडा, बदले च कक्ख नहीं रक्खे दा, आ दोए जने मित्तर बनी जाओ।" भूंड मन्नी, मधुमक्खी दा सत्संग सुनेआ ते भूंड मन्नी। सत्संग दा बड़ा असर होंदा महाराज जी, सत्संग दा बड़ा असर होंदा। मिगी बी पता ऐ कि तुसें सत्संग कोई गल्ल चेता निं रौह्नी, पर दिल्ली आह्ली बुड्ढी तुसें चेता रौह्नी। मिगी निं भुलदी अजें धोड़ी, सपने च लभदी ऐ। तो मी सना दा हा, उस्सा समें भूंड जेह्ड़ा हा, मित्तर होई गेआ मधुमक्खी दा। जिसलै मित्तर बनी गेआ, ते मधुमक्खी आखा दी, "भूंडा, हून अस दोस्त बनी गे आं, ते दोस्ती तां निभदी ऐ, इक दूए दे घर आओ जाओ ते। जे इक दूए दे घर नेईं आओ जाओ, ते दोस्ती नेईं निभदी। ते इ'यां कर, हून दोस्त बनी गे, अपना अपना अस ड्रैस देचै हून। भूंडा, तूं बी अपना ड्रैस दे, कुत्थै रौह्ना, ते में बी ड्रैस दिन्नी आं, कुत्थै रौह्नी, फिर इक दूए दे घर आवा जा करगे।" ते मधुमक्खी ने पुच्छेआ, "भूंडा, तूं कुत्थै रौह्ना?" ते भूंड कुत्थै रौंह्दा? जित्थै सरगाल लग्गे दा होऐ, गोहा मता होऐ। मधुमक्खी पुच्छा दी, "भूंडा, तेरा ड्रैस केह् ऐ, कुत्थै रौह्ना?" आखन लगा, "एह् कन्नै लंबड़े दा गोहा, एह्दे च रौह्ना में। लंबड़े मतियां मेहियां रक्खी दियां।" ते जेह्ड़ा गोहे च रौंह्दा, ओह्दे च अकल किन्नी होग महाराज? आखै, "लंबड़े दे गोहे च रौह्ना, चल मेरे घर।" मधुमक्खी सोचा दी, "जे मी एह्दे कन्नै गेई ना, ते मेरी बी बुद्धि इ'यै जेही होई जंदी जिसलै भूंडा दी ऐ। की निं इसी मी अपने घर लेआं ते इसी बी सत्संगी बनाई ओड़ां।" मधुमक्खी पुच्छा दा, "तेरा केह् ड्रैस ऐ?" उन्नै आखेआ, "मी राजे दे बागा च रौह्नी आं। राजे दे बागा च बड़े बड़े सोह्ने फुल्ल खिड़े दे होंदे, खुशबू लैंदी मधुमक्खी। तूं मेरे पिच्छे आई जा, पैह्ले मेरे घर चल।" अग्गें अग्गें मधुमक्खी चली पेई, पिच्छे भूंड चली पेआ। ते मधुमक्खी ने इक बड़ा सोह्ना गुट्टे दा फुल्ल खिड़े दा हा। मधुमक्खी ने भूंडा गी उस फुल्ला पर सुआलेआ, "भूंड जी, तुस इत्थै बैठो, में थुआढ़े लेई खाने पीने दा, सौदे दा कोई बंदोबस्त करना।" मधुमक्खी शैह्द लैन चली गेई ते भूंड फुल्ला पर जेह्ड़ा ना ओह् बैठा, खुशबू आई। सारी उम्र बेचारे ने गोहे च कट्टी दी ही मुश्का च, अज्ज खुशबू आई, भूंडा गी नींदर पेई। भूंडा कोलू गेआ सलोई, मधुमक्खी चली गेई शैह्द लैन ओह्दे लेई। इन्ने चिरै गी राजे दा माली आया, राजा पूजा करदा हा शिव जी दी। राजे दा माली आया, उन्न उ'ऐ फुल्ल खोह्ता जेह्दे पर भूंड महाराज सुत्ते दे। अज्ज भूंड माली लेइयै ते राजे कोल लेई गेआ। राजे ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल भूंड आह्ला शिव जी दे चढ़ाई ओड़ेआ। ओह् भूंड जिन्न सारी उम्र लंबड़े दे गोहे च मरना हा ते गोहे च कड्ढनी ही, अज्ज ओह् भूंड जिन्न मधुमक्खी दा संग कीता ते शिव जी दे मंदर पुज्जी गेआ। मंदर इ'यां निं पुज्जन होंदा, मंदर महाराज सत्संगी लोक गै पुज्जी सकदे। सत्संग च इ'यां निं पुज्जन होंदा। एह् द्वारका महाराज दी कथा में तुसेंगी सनाऽ, उ'नें सनाई ही बलोतरे च, मिगी अज्ज बी चेता ऐ। एह् कोई 88-99 दी गल्ल ऐ, 1988-99 दी, 92 ते 32 साल ते हून 92 च ते ओह् समाधि लेई। तो एह् कथा उ'नें सनाई ही, मिगी अज्ज बी चेता ऐ, बड़ी शैल मिगी गल्ल लग्गी। मधुमक्खी ने, भूंड अज्ज मधुमक्खी दा संग कीता ते शिव जी दे मंदर पुज्जी गेआ महाराज जी। शास्त्री महाराज आखदे हे, "भूंडा दा संग निं करेओ, मधुमक्खी दा संग करेओ।" मधुमक्खी ओह् होंदी जेह्ड़े संत लोक होंदे, तुसेंगी कुतै मंदर लेई जान, कुतै गंगा नुहालन, कुतै तीर्थें पर लेई जान, ओह् मधुमक्खी। आखदे जिसलै भूंड महाराज शिव जी दे चढ़ी गे, सामी पुजारी आया, उन्न चढ़े दे फुल्ल टोकरे च पाए ते गंगा परवाही ओड़े। ओह् भूंड जेह्ड़ा लंबड़े दे गोहे चू कदें बाहर नहीं निकलेआ, अज्ज उ'ऐ भूंड हरिद्वार गंगा पुज्जी गेआ। गंगा ओह् पुजदा ऐ जेह्दे करोड़ें जन्में दे पुन्न होन। अग्नि पुराण च लिखे दा ऐ कि इक बारी गंगा दी जय बोलने कन्नै 100 जन्म दे पाप खत्म होंदे न। बोलो गंगा मैया की। गंगा कोई नदी नहीं ऐ, नदी दे रूप विच मुरली आह्ला महाराज असें कलयुगी लोकें दे पाप धोने लेई आए। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होंदे न। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होंदे न। बोलो गंगा मैया की जय। उतरी ऐ बमारें आह्ली। उस्सै मौके अज्ज भूंड गंगा पुज्जी ऐ। मधुमक्खी दा संग करियै पैह्ले मंदर, फिर गंगा। जिसलै मधुमक्खी बापस आई, दिक्खेआ ते ओह् फुल्ल हैनी। बचैरी सोचन लगी, "मित्तर मेरा कुत्थै गेआ?" पता कीता कि ओह् माली लेई गेआ फुल्ल। राजे ने मंदर चढ़ाया, मंदर गेई, पता लग्गा पुजारिया ने गंगा परवाही ओड़ेआ। जिसलै मधुमक्खी गंगा गेई ते अग्गें भूंड फुल्ला पर बैठे दा ते गंगा दी लैह्रें दे बिच झूटा लै दा। मधुमक्खी ने आखेआ, "मित्तर, में तेरे लेई खाने दा बंदोबस्त करा दी ही, तू इत्थै आई जा।" भूंड आखन लगा, "मधुमक्खी, मित्तर होवे ते तेरे जेहा होवे, नेईं ते मी लंबड़ें दे गोहे च मरना हा ते नरका गी जाना हा। अज्ज तेरा संग कीता, पैह्ले शिवजी दे मंदर गेआ, तेरा संग कीता, अज्ज गंगा पुज्जी गेआ, जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। हून बस कर, मी जा स्वर्गा गी, धन्यवाद तेरा।" तो महाराज आखदे हे, मधुमक्खी दा संग करेओ, भूंडे दा संग करेओ, मरी जागे ओ लंबड़े दे गोहे च। ते मधुमक्खी दा संग करगे ओ ते कुतै बागा च बौह्गे ओ, मंदर जागे ओ, ते कुतै बाग होंदा सत्संग, बाग दा मतलब सत्संग। मंदर गंगा। तो महाराज जी ने कथा सनाई ही कि भूंड स्वर्गै चली मधुमक्खी दा संग करियै। असें बी, तुसें बी संत तुसें भगवान ने देई ओड़े दे न। संत श्री जसवीर दास जी महाराज बड़े अच्छे साधु दित्ते दे न तुसें, थुआड़े इस इलाके दे बड़े मेहनती उद्यमी। बस तुसें इंदा लड़ फड़ना ते भगवान दे घर जाना। सेवा करदे रवो, सेवा कन्नै गै बंदे दा कल्याण होंदा। जिस लाइन च लग्गे दे ओ, बड़ी अच्छी लाइन ऐ। तो अज्ज सत्संग गी मैं इत्थै विराम, पर साढ़े महात्मा होर आखा दे इक भजन गाई ओड़ो, दिल दा मैह्रम। सारे मेरा साथ देना तुसें। लास्ट दो टप्पे भजन गाना, ओह्दे बाद फिर आरती करना ते फिर चलना। परमात्मा दा कैली कि अजकल गर्मी ऐ, जे दाल चौल बची गे ते सवेरे खराब होई जंदे। प्रसाद बचन निं देना, उसी सांभियै जाना, कोई दाना बचे निं। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां। ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। सानूं होर ना कोई। तेरे जेहा वे सानूं होर ना कोई। तुंदा मैं जंगल बेला रोई। तुंदा मैं जंगल बेला रोई। ढूंढना सारा जहान वे, मैं ढूंढना सारा जहान वे, कदी रावण वे, रावण वे, मेहरमा मिलेआ साइयां। कदी रावण वे, रावण वे। रोज सवेरे मैं कागे उडावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। मेहरमा मिलेआ साइयां। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। हरि बोल श्री राधे। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। लाइयां दी लाज पाल वे। किते लाइयां दी लाज पाल वे। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। मेहरमा मिलेआ साइयां। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। श्री राधे हरि बोल। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। मेहरमा मिलेआ साइयां। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। श्री राधे, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सो। मोहे। प्यारी बंसी मेरा मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन जाऊं। उन चरणों के दर्शन पाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां सारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुण गान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। निवास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। मां शक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। दादा रणबहादुर महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों भावना हो। देश का कल्याण हो। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे बालक नाथ दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा श्री चंद जी महाराज। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। तो इसी प्रकार सुंदर सुंदर महाराज जी दी वीडियोज़, महाराज जी दा यूट्यूब चैनल ऐ संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज अले वाले। एह् महाराज जी दा यूट्यूब चैनल ऐ। इत्थों दी जेह्ड़ी कथा ऐ ओह् लाइव चली दी ही, लाइव स्ट्रीमिंग होआ दी ही और एह् कथा महाराज जी दे यूट्यूब चैनल ते अपलोड होई चुकी दी ऐ। घर बैठियै तुस दोबारा इस कथा गी दिक्खी सकदे ओ। महाराज जी दा यूट्यूब चैनल दा नाम ऐ संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज अले वाले। इस चैनल गी लाइक करना, कमेंट करना, नाले शेयर करना। जय श्री राम। जय बाबे दी। अस महाराज हुंदा बहुत धन्यवाद करने आं जो महाराज ने अपना कीमती समां कड्ढियै अज्ज संगतें दर्शन दित्ते और साडे